सर्वरोगहरकामसिद्धिः स्वयम्भू भगवान श्री हारती माता, श्री मानसी गुरु, श्री प्रज्ञा पारमी, शान्तपुर, अग्निपुर, वायुपुर, वसुपुर, नागपुर, प्रतापपुर, अनन्तपुर, सकल देवी देवता चरण कमल। समागतानि तीर्थानि पुण्यानि स्वां दधित्या पूजा। स्वस्ति सर्वाणि भूतानि समागतानि तीर्थानि। मम प्रथम दर्शे कुर्वन्तु मज्जसत्वं जातिवाचां पुष्पं प्रतिष्ठ स्वाहा। नैवेद्य समयाचार्य, खाद्य भोज्य समयाचार्य, वर्णगन्ध रसोपेत नैवेद्य सर्वसं खाद्य भोज्यं आम बद नैवेद्यं प्रतिष्ठ स्वाहा। चित्राभिरात्मा बौद्धं ज्ञानभिरात्मा ज्वाला दीपमाला रचयन्ति तत्र वज्रं आहुं वज्रदीपे ह्रीं वज्रदीपं प्रतिष्ठ स्वाहा। वज्रदीपं, व बांलाक ति दा तौ मिले मयो वा। वज्रदीपे ह्रीं का जाकि कैसन ल्हाते। ओं आं श्रीमद् गुरुवर चरण कमलाय सम्यक ज्ञान भासंकराय नमः भगवान प्रणमस्यामि श्री गुरुनाथं पुरुषं भगवान अमिताभ अक्षोभ्य वैरोचन रत्नसम्भव महामति लोचन पद्मनि तारासीम हिंकारवर्ण रक्ताभं पश्चिमे मयूरासन ध्यान अमिताभ खंकारवर्ण श्यामं उत्तरे गरुड आसन अभयं ओंकारवर्ण नीलाभं पूर्वे गजमासन अक्षर ओंकारवर्ण श्वेतां मध्य शिखलवान बोधिं वैरोचन त्रांकारवर्ण पीताभ दक्षिणवर्ण वरम रत्नसम्भव विपश्वी शिखी विश्वमुखर गुठन कनम काश्यप शाक्यमुनि रत्नपिता सादेवी गौरवर्ण पञ्चमान जगत मोहिनी पञ्चानन संख्यान हारदेवी धनबाज धनमेज वासनबाज वासमेज जुलमबाज बुद्ध शासन रक्षा हारती माता भक्त रक्षण करी हारती माता बालक रक्षा देवी हारती माता सत्यवादी हारती माता सर्वज्ञान स्वरूप व्याप्र विश्वमायन सर्वामि शासन कृपा कुरु मारण श्री संघ मनुष्याम जगन्नाथ खड्ग पुस्तक धारणी सर्वविद्या प्रदाता श्री महाम सुग्राम वसुन्धरा श्रान्ता दारदान मुन्तान देशनाम संसर्ग दुःखम ब्रह्म मार विध्वंसन देवी श्री वसुन्धरा नत्वाम श्री वज्रवाराही मन्त्रमूर्ति दिनेश्वरी अत्यन्ता भीमा वरदा रिद्धि सिद्धि वरप्रा एवं कालं समासन सहजन प्रज्ञान ज्ञान सर्वदा सकल भैरा व्यापिनी विश्वमाता एकास्यात्मकं खेस प्रज्वाला दिव्यदेहा गगनवास द्विभुजा मुक्त केशा खट्वाङ्गी प्रदाता श्रीदेवी प्राण रक्षा कृत जगदयिता योगिनी बजा त्वत्पादा परमेश्वर भाइ विद्यास गुरु बुद्ध गुरु धर्म गुरु संघम तथैव गुरु बजा तस्मै श्री गुरुभ्यो नमः। बिन्ति यानाः जमान भक्तिजन सकल भक्ति खलः, सकल व्रत खलः, सकल प्रवास मनोवाञ्छा कार्य, सकल परिवार रक्षा उद्धार गान सर्वजन स्वयं भगवान अमिताभ अक्षोभ्य वैरोचन महामति लोचन पद्मनि तारासीम हारती मां धनबाज धनमेज वासनबाज वासनमेज जुलम भाज जगत संसार जगत संसार सत प्राण उद्धार कामनार्थ अन्त्य अन्धार सम्बोधि ज्ञान सत समय मनुपालय वज्रसत्त्वेन प्रतिष्ठो दृढो मे व सुरक्षो मे सुरक्षो मे अनुरोध मे सर्वसिद्धि मे प्रयच्छ सर्व कर्म शुच मे चिरश्रेयं कुरु ह ह ह व भगवान सर्व तथागत वज्र मामे मुञ्च वज्री भव महासमय सत्त्वा। वर्षा ऋतु, वर्षा ऋतु, बालकर्म मुहूर्तके सोमबार सिंह राशि, मंगल, शान्ति, शुभ, महामंगल, उपस्थित भक्तजन, सकल परिवार रक्षा उद्धार कामनार्थं, सर्वभूत दशाग्रह शान्ति स्वस्ति कामनार्थं, सकल कार्य, सकल वाचन निर्मला, सकल परिवार रक्षा उद्धार कामनार्थं, माया ममता शान्ति शान्ति, सकल परिवार रक्षा उद्धार कामनार्थं, सर्वप्रथम लक्ष्मी हरिदेवी रिना सकल परिवार रक्षा, टीका रामदेवी रेवती सकल परिवार सकल कार्य सकल कार्य भय भय चौर भय सकल अष्टमा भय धर्मकामनार्थं सब सर्व सर्वकामनार्थं आदि हा हा ह्रीं ओंकार ब्रह्म देश धर धर धीरे धीरे गुरु गुरु तुरु तुरु हर हर वर वर रश्मिन शत सहस्र ब्रह्मण्ड प्रतिमण्डिते शरीरे ज्वल ज्वल तप तप भगवान सोमादित्य यम वरुण कुबेर ब्रह्मेन्द्र ऋषि देव गणाधिपति चरणाय श्री भगवान श्री हारती माता श्री मानसिक प्रज्ञा पारम्या पुस्तक चरणकमले ॐ आ हुं अर्घं प्रतीच्छ स्वाहा। पात्र, ताम्रपात्र, वज्रं स्वाहा, स्वाहा। वरकमलकमले मण्डले चलच्छां पाताले ये भुजङ्गा स्फुरन्मणिकिरणैः ध्वस्तसर्वान्धकाराः कैलासे श्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रयमोक्षद्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षाण्डा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसरोत्तमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमः। रूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिनाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिनाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अहमित्थं नामा यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं मृषावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं सुरामेरय मद्यप्रमादस्थानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। साधु, साधु, साधु। भगवान बुद्ध धर्म संघया शरण वंसे थौं कृष्ण जन्म जूगु दिं, जन्म सप्तमी धकाः धयाः थौं दिनय् आः खला बिदा नं दुगु दिं जुल। भगवान बुद्धयागु वीरकुश महाराजयागु जन्मया बाखं वयाच्वंगु झीसं न्यनाच्वना। थौं भचा अलमल जू थें जुल। धर्म नं यायेमाः, कर्म नं यायेमाः झी, मखु ला? अघि कर्मया ज्या निं न्हापालानाच्वन, मखु ला? कर्मया ज्या यानाः अले धर्मया ज्या सुरु। स्यनीगु का धर्म। आः 20%, 25%, 30%, मखु ला, 50%, गुम्हेस्यां नं ध्यान तयाः भगवानया ज्या जिं याः वयो, जि धर्म याः वयो, पुण्यया ज्या याः वयो, उकिं जि पुरा हे जि धर्म हे याये धकाः वयो खः धकाः झीसं भावना तयाः झीसं 100% धायेमाल का, मखु ला? पहिला मनयात स्वच्छ यानाः निष्क्लेश जुल धकाः धाल धाःसा तिनि अन धर्मया घलय् पुण्य तप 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 जायाः क्वहां वइ। उकिं होश यायेमाल झीसं, मखु ला? हिति चाय्‌कू थें चाय्‌के माल, क्लेश मदय्‌के माल। अथे याये फु ला? याये फुसा झीसं थ्व भगवानया पुण्यया ज्या यानाच्वंबलय् कम से कम झीसं 1 घण्टा ला याये फइ ला? हला, झीसं आपालं याये फइ मखु। न्हिच्छिया 24 घण्टाय् अय् जन्म जन्मय् झीसं याना वइच्वंगु पुण्य खँय् थौं बल्ल 1 घण्टा झीत मौका पाये जू कि पुण्य झीसं न्यना, श्रवण याना, चाय्‌का चित्तयात वकुसित थन थ्व धाइच्वं, थ्व धाइच्वं धकाः चिन्तन याना, मखु ला, दुने नुगलं थक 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 चाःगु का घलय् टप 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 पुण्य क्वथाय् फय्‌के माल। थ्व ज्या यायेबलय् हानं छु जुयाच्वनीगु धायेबलय् झीत दुने क्वानाच्वनीगु सिला, दुने क्वानाच्वनीगु। दुने क्वात कि छु धाःसा पिने खनेदइ वइगु का। मखु ला, पिहां वये साथै सर्रक धाय्‌क पिहां वयेत स्वइबलय् पिहां वये थाकु नि दुने च्वंम्ह, मखु ला, वा उछि। पिहां वये साथै ह्याउँ हे वये। ह्याउँइ साथै छु धायेबलय् भचा स्वये ग्यानापु हे वइ का। ए, गुपाय्‌सं ग्यानापु मिखा थ्व धाइ का। मखु ला, न्हाय्‌पं ग्यानापुइ मखु का, न्हाय् ग्यानापुइ मखु का, मिखा ग्यानापुइ मखु का, म्हुतु ग्यानापुइ मखु, मिखा ग्यानापुइ का, मखु ला। अले व ग्यानापु मिखां धयाक स्वल धायेवं छु जुइ? का बा, खतरा। मखु ला, तं वल। तं पिकाइम्ह मिखा तिनि। आः झी बाखनय् दुने दुहां तिनि, वीरकुश महाराजया बाखनय् दुहां तिनि। वीरकुश महाराजा, सुदर्शना महारानी निम्हय्‌सिया मिखा चूलानाच्वंगु, मखु ला। मिखा चूलानाच्वंगु अवस्थाय् छु धकाः सन्देश, गय् जक छलजाल यानातःगु स्व त। जिमि माजुं छलजाल यानाः थौं थ्व धकाः धया, जिमि भाःत थ्व धकाः धया, केहेँ मकसें तयातःगु गय्‌जक बांमलाःगु जिमि भाःत। गय्‌जक बांमलाःगु धकाः स्वयाच्वन, मखु ला, यां मिखां स्वयाच्वन भाःतम्हय्‌सित। अले भाःतम्हय्‌सिनं नं कलाःम्हय्‌सित स्वयाच्वन। छम्ह कःसि, छम्ह कुने शीतल यानाः सिमा क्वय् च्वनाः निम्हय्‌सिया स्वयाच्वन। निम्हय्‌सिया दुने नुगलय् क्वारा क्वारा खँ खँ जुयाच्वंगु। ओ हो हो हो, जितः गय् जक यानातःगु स्व, गय् छलजाल यानातःगु खनीसा धकाः हालाच्वन। भाःतम्हय्‌सिनं आः धाःसा मुक्ति जुयावल, कलाःनं ला दः नं म्हसिल। आः म्हसिल, आः बिजोग जुइ, थुइत छलजाल ला जिं नं याये माल, गय् यानाः छलजाल याये, याना ला तये धुंकल पहिला, मखु ला। आः नुगलय् आः जि थन च्वने मखुत धयाः वया मनय् मनय् खँ जुल। थन च्वनाः जिल अय्‌म्ह भाःत ग्यानापुइम्ह, घौज्यापुम्ह, बाबा, जितः अय् थन चिमिसुं ब्वाँय्‌क धकाः धाय्‌क धाय्‌क नं थन ह्यय्‌का तयातःगु, आः जि थन च्वने मखुत धयाः वया मनय् वल। वं हालाच्वन। सम्मान मण्डलसं वनाः व छचाःखेलं मिखा ब्वयाः स्वःगु बेलस सुदर्शनाया कःसिनं क्वस्वयाच्वन खनाः राजा निम्हस्यानं थिथि मिखा चूलानाच्वन। निम्हस्यानं मनसं सन्देह जुयावन धाल, आः दैव थनिया दिनसं गथे नं जुल धकं महा धन्दा कयाच्वना। हन सुदर्शनाया मनसं थुति मनसं भाल, हा दैव, जि कर्म मनुष्य धयाम्हं नं गथे छलजाल याये खनी, छलकाल याना तये खनी, का का स्व स्व धकं थनि आवतले नं सकलसेनं छलय् मात्र यानाव तल खनी। हा दैव, थथिंगु विरूपया कारण खनी जितः स्वामीया दर्शन मयाबलय् हाकनं क्वतासं मच्याके मदुगु थुकिया निमित्तिं खः। हनं छत्रधारी पित छ्वये मज्यूगु थुकिया कारणसं खन। हनं उद्यान ख्याक जल राक्षस आम्र पिशाचपनि लक्षण लाक धकं धाःगु थुकिया निमित्तिं खः। हनं किसि मावत अश्वबारी सुखपाल नायकपनिसेनं यथे यातसां क्षमा दु धकं थुकिया निमित्तिं धाःगु खनीसा धन्य धन्य जि माजुया बुद्धि, धन्य धन्य जिगु कर्म, जि माजुया छलजालं खनी जितः ह्यय्‌काव तल। आव जि थन च्वनानं छु जुइ व जि जीव रक्षा मजुल। हा दैव, थुलि मछिपिं लिमालिपिंसेनं क्षेम मात्रं संके मतल, मकसें तल। आव थ्व मिखाया जिं गथे स्वये, लोकं छु छु धाःव खनी मसिया। धिक्कार धिक्कार जिगु जन्म, आव जिं थन च्वने मखुत धकं भालबाव सखीपनि छम्हस्या ख्वाल स्वयाव धाल, रे रे दुर्मति। सखीपनि उद्यान ख्याक जल राक्षस पिशाचं द्वन वल। छपनि छम्ह थासं वः मदु, अभिप्राय जिं सी धुन। आव खुन्हु सत्य खँ ला ठेकान याये माल, जि स्वामी वये विरूपम्ह मखु ला धकं धाःव न्यनाव सखीपनिसेनं हा ल्हात ज्वलपाव, हा ज्वलपाव बिन्ति यात, भो महारानी, छलपोलया स्वामी वीरकुशया धयाम्ह हस्तिशालानं मि दनाच्वंगु बेलस किसिया सिखल त्वाःल्हानाव आकाशनं थस्वयाव जलबिस याकम्ह छलपोलया स्वामी खः। जिमिसेनं छु बिन्ति याये, छलपोलं मस्यूगु छु दु? छलपोलं स्वयाव च्वना मखु ला धकं बिन्ति याक न्यनाव सुदर्शनाया मनसं अति अपमान चायाव जुयाव थव क्वथासं वनाव थव सखीपनिस्त विश्वास बियाव सत्य बाचा याकाव अश्वशालासं ज्वजलपा तयाव वायु तुरुंग रथ जा वनाव उखुन्हुया राति समयसं गुप्त मार्गनं थव देश वनाव गमन यानाव कन्याकुबर नगरसं थ्यंकल वन। सुदर्शनं गुलि मतिया खँ लुमंकाच्वं। स्वसँ, जितः छु जक धाः। उद्यान ख्याः वल, जितः ख्यालं त्यः वल धाःसा, ल्याः मरु, लक्षण लाःम्ह ला खः नि धकाः गुलि छलजाल यानातःगु। मखु ला, आम्र पिशाच वल, जल राक्षस वल धकाः जिं उलिमछि खँ धयां नं, जितः थथे धयाच्वंच्वं। स्व, लक्षण लाः, छुं धन्दा मरु, जि व थें खः धकाः गुलि छलजाल। थ्व फुक्कं जिमि माजुया छलजालं यानातःगु खनीसा, गुलि जक बुद्धि, छलजाल यायेगु बुद्धि जिमि माजुया। उलिमछि पिने मालीपिं दु, 499 जवान पिने मालीपिं दइच्वंम्ह। छम्हस्यां मखं द, स्व गुलि जक द ह्यय्‌कात, गुलि जक थन द तइत। आः जि थन च्वने मखुत, जिगु प्राण वनी थें जुल, थन च्वनाः जि च्वने मखुत, मला वात वात कन। मि च्यानाच्वन वइत। हला? दुने नुगलय् मि च्यानाच्वन। मि च्यानाच्वनाः छु जुइ? क्वाना वइ। मला? क्वाना वल धायेवं पिहां वइ मिखां। मला? वल पिहां तं। मला? तं पिहां वनी। अले पिहां वल मिखां। मला? ह्याउँक मिखा कनावल वं। का जि थन च्वने मखुत, आः जि थन च्वनाः जि सी जि बरु। जि थन च्वने मखुत धकाः तं पिहां वल। बिलकुश महाराजं आः छु याःसा जी, आः गु याःसा जी धकाः वया खँ मनय् वाय्‌काच्वन। सुदर्शना महारानी थः विश्वास दुम्ह सखीत वये मखु ला विरूपम्ह, जिमि भाःत वये मखु ला विरूपम्ह, छिमिसं मकसें तौ। ख्यालं त्यः वल जितः, उद्यान ख्यालं त्यः वल। का का छिपिं वा ग्वाहालि ग्वाहालि धकाः धाःबलय् छिपिं छम्ह नाप मवः, कारण ला आः जिं थुल मखु ला। छन्त ला उजागर जुल नि। का धाःसा सत्य खँ ला छं धकाः महारानी तं चाल। आः महारानी धासें खः महारानी। जिमिसं छु धाये, छपिसं फुक्कं स्वये धुंकल नि। अय् नकसां मि छ्वये च्वंगु अवस्थाय् किसिया सिखः दक्व त्वालानाः आकाशय् थस्वयाः इन्द्रयात आह्वान यानाः तुरुन्त वा वय्‌काः मि स्यानाबी फुम्ह। इन्द्र हे पासा जुयाच्वंगु दुम्ह। अय्‌म्ह छपिनि स्वामी जिमिसं छु धाये, छपिसं स्यू हे स्यू नि धायेव। अले सकलें वया पासापिं, सखीपिं सकसिनं विश्वास बियाः सत्य बाचा याकाः आः व ला सल गु ब्वाँय् वने फुम्ह, गुम्ह सल ब्वाँय् वने मफुम्ह दक्व न्याना तये धुंकल वं, मला। गुम्ह गथे धइगु ला वं दक्व सी धुंकल। अकिं वं बांलाःम्ह ब्वाँय् वने फुम्ह सल गयाः का नु झी थन च्वने मखुत का, छिपिं ग्वःम्ह जि नाप वयेगु का नु सरकारया गुप्तगु मार्ग, गुप्तगु मार्गं थःगु देशय् कन्याकुब्ज नगरय् थाहां वनाः थःगु छेँय् वनाः मांबौयात बिन्ति यानाच्वन। थ्व बेलस सुदर्शनाया मांम्ह स्वेच्छा रानीनं समाचार सियाव सखीजनपनि छ्वयाव लस्कर छ्वयाव हयाव सखीपनिसेनं खनाव थिथि बिचाल यानाव सुवर्णया सुखपालसं तयाव जाय्‌काव कन्याकुब्ज नगरसं दुहां बिज्याक जुल। थनिं थःगु छेँय् थ्यंकाव मां बौया चरणकमलसं भ्वख पुयाव थिथि बिचाल यानाव कुशल वार्ता यानाव मर्दक राजानं जिलाजंया खबर समाचार गथे खः धकं बिचाल याक बेलस सुदर्शनाया मिखानं ख्वबि हाय्‌काव क्वछुनाव च्वन। थ्व बेलस स्वेच्छा रानीनं खनाव मनसं सन्देह यानाव सखीजनपनिसं ख्वाल स्वयाः धाल। थ्व बेलस सखीजनपनिसेनं ल्हात हात ज्वलपाव बिन्ति यात, हे महारानी, ग्वम्ह वीरकुश महाराजया महिमा जिमिसेनं गथे बिन्ति याये? रूप खनां धालसा फुत्कार नं बी योग्य, गुण खनां धालसा नमस्कार याये योग्य, थथिंम्ह वीरूपया महिमा जिं गथे बिन्ति याये? हे महारानी, ग्वम्हस्या हुकुम जुलन अमरावतीपुरया देवराज सुजानतनं सामेल जुयाव जलविष यानाव वा गाकाव मि स्यानाव बिल धकं बिन्ति याकं न्यनाव स्वेच्छा रानीनं थ्व थें न्याम्ह थः म्ह्याय्‌चाया ख्वबि हुइकुं, ख्वबि हुइकुं धीरज बियाव धाल, भ्व पुता, छन्हु छाय् अम्थे विलाप याना जिपनि मदु ला धकं नाना मातुं धीरज व बियाव थनया तुति। अले छेँ मांबौयाथाय् थ्यंसिनि ला। अले मांबौनं न्यन, वा मया वा, थःछेँ मवः यक्व दत नि म्ह्याय्। वा मया वा धकाः सःतल हला। थःथाय् नापं तल न्यनाच्वन। बौम्हस्यां जिलाजं खबर गय् च्वं, जिलाजं ठीक जू ला मजू ला धायेवल ला, हला। खँ कने मफुत, मिखां ख्वबि धुर्र वल वया। मिखां धुर्र ख्वबि वयेवल, छु जुल, छु जुल, ल्वापु जुल ला, कलाःपात निम्ह ल्वापु जुल ला, मखु ला, छु जुल छं, छु जुल धाल। छुं हे धाःगु मखु। हला, म्ह्याय्‌नं ला छुं हे मखु। भाःत नाप जूगु खँ फुक्कं थःछेँ वनाः कने मज्यू धाःगु। मखु ला, खँ मकं, छुं हे खँ मकं, थःगु थन परिवारया खँ, ओके, छुं हे खँ मखं। छु जुल मया, छु जुल, छु जुल मजू धकाः। द छुं नं मजू। जि थःछेँय् च्वं वया का। मला, थःछेँय् वया का जि धकाः थःछेँय् वःगु जुल। अले सखीपिं वःपिन्त छु जुल? छाय्? जिलाजंपिं दक्वं ठीक जू ला मखु ला? अन दय्के जू मखु ला धायेबलय्, अले आः जिमिसं छु धाये महारानी? रूप खनाः धाल धाःसा फुत्काः नं बी जोग्य। मला, ज्ञान गुण खनाः धाःसा नमस्कार याये जोग्य। उयो ज्ञान गुण पराक्रम स्वःबलय् उइत नमस्कार याये जोग्य। रूप खनाबलय् फुत्काः नं जोग्य। रूप त बांलाः मजू। मला, अय्‌जुया वं फुत्काः नं जोग्य धकाः धाः। रूप फुत्काः बी जोग्य। रूप ज्यादे मजू धकाः धाः। मला, फुक्कं खँ ला कने मजिल। अमिसं विश्वास यानातःगु दु, सत्य बाचा याकातःगु दु। वसपोलया पराक्रम नं गय् जक पराक्रम दु। वसपोलं छक्क छक्क जक याये वये स्वर्गया इन्द्र, अमरावतीपुरया देवराज इन्द्र, व नाप वसपोलया हुकुमय् सामिल जुइमाः। वसपोलं अय् उइत हे हुकुम याये फुम्ह। अज्याःम्ह गुम्हेस्यां यानाः तसकं मिछाय् च्वंगु मि हे स्यानाबिल। अय् याये फुम्ह पिरकुस महाराजा तसकं ज्ञान गुण पराक्रम दुम्ह धकाः अथे धाल। आः ख्वल, म्ह्याय् ख्वइसे म्वाल का म्वाल, आः अय् धइगु ला थुकया च्वं नि, मला माःगुसां तुनि, म्वाल का म्वाल धकाः धयाः ख्वबि हुइकल। मचाइत ख्वबि हुइकल, म्ह्याय्‌यात ख्वबि हुइकल। आः थन जिपिं मदु ला, छन्त अथे दुःख जूसा जिपिं मदु ला, धन्दा काये म्वाः, छ धन्दा काये म्वाः धकाः। आः छु खँ कन्यु का धाःसा, अन दुनेया खँ भाःत थय् च्वं, अय् च्वं, थय्‌म्ह, अय्‌म्ह, थय्, अय् सारा सम्पूर्ण खँ कनाः लाःगु ला, मखु ला? अकिं सुं हे खँ मकं वं सुंक च्वन। थनंलि वाराणसी नगरसं श्री वीरकुश महाराजया मनसं सन्देह यानाव सदां थें रात्रिकालसं शयन याये धकं क्वथासं दुहां बेलस सुदर्शना मदयाच्वन खनाव अतिसनं सन्देह यानाव रात्रिकाल हनाव प्रातःकाल जुसेंलि मांम्ह थासय् वयाः बिन्ति यात, भो माता, थनिया रात्रिसं सदां थें शयन यानाः सुदर्शना मदु। जिं छलपोल न्ह्याके बिन्ति याये मछाला, एकान्तनं गन वनाच्वन, बिचाल यानाः स्वसे बिज्याहुने धकं राजानं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव अलिन्दा महारानीनं मनसं झासाक्क मिंक वनाव धाल, भो पुता, जिं मनसं जा म्हिगःनिसें शंका दु, का का स्व गन वनाच्वन थें धकं हालाव निम्ह मातासेनं सकसिनं माला जुल सुल। थुगु प्रकारं राजकुल सकसिनं माला जुयाः नं लुइके मफयाव सखीपनिसें न्यनाव थ्व बेलस सखीपनिसेनं छुं नं खँ मधायाव वीरकुश महाराजया मनसं थुति भालपु, हा दैव, थनिया दिनसं जिं सिये धुन भो माता। आम सुदर्शना माला जुइमाल। छु याये प्रयोजन मदत। गथे धालसा म्हिगःया दिनसं हसिसालसं अग्निशान्त याये धुंकाव ताप जुयाव शीतल यानाच्वना बेलस, थ्व बेलस जिं सकसिनं मिखा ब्वया स्वया बेलस जिमि निम्हय्‌सिया मिखा थिथि चूलाका च्वन जुयाव सने जिमिसं सन्देह जुल। सन्देह जुल, जिं सन्देह जुल, भो माता, आव थ्वया मनसं बिजोग जुयाव थव सखीपनि जक मुंकाव थव अथवा प्राण जक दयेमा जिं मसिया। अथेनं गन वनाव सुला च्वनसा जिं मसिया धकं धायाव राजघलसं सकसिनं माला जुल। थ्व बेलस माला माल थासं लुइके मफयाव गथे मनोहरा कन्या विरहं सुदन राजकुमारं हाहाकार यानाव अथें तुं वीरकुश महाराजनं हाहाकार यानाव विलाप यात, हाय प्रिय सुदर्शना, थनिया दिनसं छ गन वनाच्वना, जिगु ख्वाल खनाव बिजोग जुयावन ला? हे दैव, जि भाग्य धनी दनि धयागु जुलसा जिगु छता रक्षा जुये माल। थ्वया ख्वाल गुनि स्वये धकं नाना मातं विलाप यानाच्वन। थ्व बेलस पुत्र वीरकुशनं विलाप याः खनाव अलिन्दा रानीया मनसं अति विरह जुयाव वल। छाय्‌नं धालसा भलिमचाया ज्ञान गुण खँ लुमंकाव वल। नाना माथनं हाहाकार यानाव च्वन खनाव वीरकुश महाराजनं मांम्हयात धीरज बियाव धाल, व माता, छलपोल छाय् हताश चाया बिज्याना, परन्तु थ्वया प्राण जक बचय् जुइमा। श्री करुणामय अष्टमी व्रत याना बिज्याहुने, जिं मखा ब्वनाव हे जितः बेला बिसे बिज्याहुने। थ्व सुदर्शना लुयाव वलसा नापं ब्वनाव हे, मलुसा अनं तुं तपोवन वने जुल धकं प्रतिज्ञा यानाव मांम्हयाके बिन्ति याःगु भाखा न्यनाव अलिन्दा महारानीनं आज्ञा दय्‌कल, भो पुता, छं आमथे धाये मते, अजोग्य। छाय्‌नं धालसा किंचिनं समस्या निमित्तं चक्रवर्ती जुयाव च्वंम्ह गथेनं तपोवन प्रवेश याये। संसार लोकनं छु धाइ व विशेषं थुकी न्यंम्ह रत्न दतले मिसा जनपनि अधिकनं दु थुका। छाय् हताश चाया भो पुता, जिं या धर्मनं प्रभावनं हनं मेव मेव राजपुत्रीपिं विवाह यानाव बिये। छं धन्दा काये मते धकं भलसा बिया तल। थ्वते मांम्हया वचन न्यनाव वीरकुश राजानं पुनर्वार बिन्ति यात, भो माता, बिना सुदर्शनाम्ह बाइकनं देवकन्या विवाह यानाबिलसां नं जिगु चित्तसं मल्वल। गथे मनोहरया कारणसं सुदर्शन राजकुमारं त्याग यानाः लिफ्यानाः हल। जिं फर्सा नाप ब्वना हये मफर्सा जिं नं तपोवन प्रवेश यायेगु जुल धकं प्रतिज्ञा याये धुंकाः धकं आः व छलपोलसेनं थ्वया जीव जक रक्षा जुइमा धकं उपासन याना बिज्याहुने धकं धायाव सकल मन्त्री काजी भारतपनि मुंकाव आज्ञा दयेकल। भो मन्त्री काजी भारतपनि, जि जुल सुदर्शना मालाव जुइ, छलपोल छिमिसेनं राज्य बिचाल याना च्वँ। जि किजा इन्द्रकुशयात जि लिहां मवतले ब्वनां वयात रजाइँ जुल, परन्तु जि मामया हुकुम बिनानं छुं याये मदु। काल कलानं सुनानं झगडा यातसा समाचार दय्‌की, छपनि सकलें वयेमाल। भो प्रजागणपनि, आः व जितः मान्य याना थें जि किजायात मान्य याना तयेमाल। जि जुलं सुदर्शना लुलसा नापं ब्वना हये, मलुसा तपोवन वन धकं सीकि धकं माक्व विस्तार सकतां यानाव स्यनाव इन्द्रकुशयात सिंहासनसं तयाव थीथी दार यानाव सारंगी छवल मात्र ज्वनाव जोगिया भेष कयाव रात्रिकाल समयसं सुदर्शना माला वने धकं श्री करुणामय नाम कयाव एकान्तं थव राज्य त्वःताव पिहां बिज्यात जुल। आः सुदर्शना थःछेँ वनाः आनन्दं बाःमांयाथाय् च्वंच्वन। मिस्त अथे जुइ नि। गन वनी? वनेथाय् मरु, दुरुरुरु बाय् हुँ, हला। थःछेँ वनाः मांयाथाय् हुँ धकाः वनी। तं वल कि ला, हला। गन वनी? वनेथाय् दु मखु। याउँक मांयाथाय् आबुथाय् च्वंच्वन। वीरकुश महाराजया चान्हय्, हला, मत स्यानाः तयेगु क्वथा, मत स्याके मज्यू, हला, दु ला मरु ला। नये वाः मखु, सुदर्शना धाःसा नये वाः मखु। आः चच्छि, हला, न्ह्यब्वय्‌के फु मखु। आः सुदर्शना मरु, मरुसेंलि कन्हय् खुन्हु सुथं न्हापां वयाः मांम्हेसित धाःवल राजमातायात, मां, म्हिगः सुदर्शना मरु धयाः जि धाःवये मसल तुं। गन वन, गन वन, स्यू। गन वन स्वये, का का मां, मां, गन वन च्वन जुइ वा, स्व, इमि नं अथे जुयाच्वं नि, गय् गय् जक हेके तःगु नि, हला, खँ दु मंसि वल। जितः ला व ख्वाः खन कि घौच्याइ पुरिया द, व ख्वाः खन कि जि ला मयः तिमिसं तिजि ब्वः द, च्वने मयः व, जल राक्षस व, हला, आम्र पिशाच व धकाः अने अने खँ ल्हानाच्वं। आः ख्वाः खंसेंलि व च्वनी ला व, हला। अकिं व छुं जुल ला, गथे जुल ला, न प्राण त्याग यानाः सित ला, म्वाःनि ला, दनि ला, गन वन, गथे च्वन, गय् सिये मस्यू, का मां धाल ला। निम्ह माचा नं मालाच्वं, तले कुने छचाःखेलं उखें थुखें सुइतं खबर मयाः, सुइतं छुं धाःगु मखु। मां जुल उखें थुखें निम्हय्‌सिया। आः गन वन च्वन जुइ, सुदर्शना गन वन च्वन जुइ धकाः व, हला, वीरकुश महाराज, हला, मिखां ख्वबि स्वस्व हालाच्वन। आः मांम्हेसिया धन्दा जुल, मांम्हेसिया नं लुमंसे वल, जिं धाःगु धाःगु खँ न्यनी मखु का। हला, जिं गय् गय् धाल, अय् याइ मखु भम्चा। आः गन वन च्वन थें उयो ज्ञान गुण लुमंसे वल जितः, स्यू। जिं धाःगु धाःगु खँ न्यनी, जिं धाःथें यानातयाम्ह भम्चा थौं तं चायाः बिजोग जुयाः वन का, छु याये का धकाः लुमंसे वल, मांम्ह नं ख्वयल। अले मांम्ह ख्वसेंलि वीरकुश महाराजं ख्वये बिज्याःम्ह मां, ख्वये बिज्याःम्ह, छाय् धन्दा, जिं माला हे नि वइत। हला, जि गन वन तुं वइत वनाः लिफ्यानाः माला ह्यय्‌काः जत्न जुक्ति यानाः जि ब्वना हे नि, छं छाय् धन्दा काये बिज्याल। अले हानं काये नं ममसे च्वन। धन्दा काये मफुत, धन्दा काये मफुत। जि वनाः माला हे, माला लुइके मफुत धाःसा जि तपोवन वने का मां नि धकाः धायेवल। मखु बुरा, व मिसा छम्हेसिया लागि छ तपोवन धकाः धायेवल। मिसा ला गुलि दु गुलि धकाः छन्हु लागि छथें न्याम्ह चक्रवर्ती महाराजया सिंहासनय् च्वंम्हय्‌सित। मेमेपिं मिस्त उलिमछि दया दुनि। मखु द, व हे मां। व हे सुदर्शना मां जितः, मेपिं मयः। बांलाःपिं दिव्य सुन्दरपिं किन्नर कन्यात, हला, अप्सरापिं ब्याहा यानाब्यूसां जितः मयः। जितः ला व हे सुदर्शना दयेगु का। छम्ह जक ब्याहा याये दयेगु का। मला, बाज्यापिं, औपिं इमिसं जक यक्व यक्व ब्याहा यात। व ला यक्व ब्याहा याये मयः। मला, पतिव्रता धर्मय् च्वंम्ह। व नं थःगु खः, नं धर्मय् च्वंम्ह। उखें थुखें याइ मखु, थःगु धर्मय् नियमय् च्वनीम्ह। सुदर्शना महाराज, सुदर्शना महारानी, वीरकुश महाराज, निम्हं थःगु थःगु धर्मय् च्वंच्वंपिं। अय्‌जुयाः जितः मयः, जि तपोवन धकाः सीकि धकाः धयाः म्वाःल, छं धन्दा काये मते, छं उपासन व्रत यानाच्वँ। छं अष्टमी व्रत दनाच्वँ मां। छं धन्दा काये मते, करुणामय झीसं भक्तिभाव यानाच्वँ। उयो प्राण जक बचय् जुयाच्वनेमाः। जिं न्ह्याथे यानाः छं ह्यय्‌काः ब्वना हये, छं धन्दा काये मते धकाः धयाः तुरुन्त राजसभा दय्‌कल कन्हय् खुन्हु सुथय्, हला। राजसभा दय्‌काः मन्त्री, काजी, भारदारपिं, थःगु किजापिं सारासित सःताः इन्द्रकुश धकाः धाःम्ह थःगु पसं च्वंम्ह किजायात का आःयात रजैं थ्व किजायात जुल। थनया राज्य भाला फुक्कं किजायात बियागु जुल। तर जिमि मांया हुकुम बिना छुं नं चले मजू। खः ला, मांया हुकुम चले याये थन। दक्व मांया हुकुम चले जुइ। जि पिहां वने, जि माला ब्वना हये, हला, जि ब्वाना ब्वना हये, छिमिसं धन्दा काये म्वाः। लुइके मफुत वा छुं हे जुल धकाः धाःसा जि तपोवन वन धकाः सीकि, छिमिसं छुं हे धन्दा काये म्वाः, छुं जुयाः झगडा यात, हला, आः झगडा जुइ हं। झगडा जुल, या थुखें उखें छुं झगडा याये माल, उखें थुखें देशय् ल्वापु हे याये माल धाःसा जिं मखा समाचार दय्के, तुरुन्त हे झीसं छु याये माल, सैन्य सिपाइँ माल ला छु माल, जिं धया हे का जि पिहां वने नि सा धकाः धयाः हानं खिउँसे च्वंगु अवस्थाय् फकिरया भेष काल। फकिर धकाः च्वनी, हला, म्हासुगु वसतं पुनीगु, हला, हँ? धक्क धक्क छ्यनय् चीगु, म्हासं वसतं पुइगु, छुं हे मतसे सारंगी छगः ज्वनाः, हला, थाय्‌गु सारंगी छगः ज्वनाः कुरु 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 पिहां वन। देश त्वःताः पिहां वन। सुदर्शना माला ब्वने वल धकाः वन व। थनंलि सुदर्शना माला वने धकं श्री करुणामय नां कयाः पिहां वन। अलिन्दा महारानी प्रमुखनं इन्द्रकुश दाजु वीरकुशया आज्ञा थें न्याय नीति बिचाः यानाः प्रजागणपनित प्रतिपाल यानाः श्री करुणामय उपासना व्रत यानाः सुख आनन्दं च्वंजुल। थनंलि वीरकुश महाराजनं देशान्तर हिलाः सुदर्शनाया समाचार न्यनाः थासं थासं विश्राम यानाः कथं थें कन्याकुब्ज नगरसं समीपसं थ्यंकः वन। गामसं दुहां वनाः सारंगी थानाः म्ये हालाः भिक्षावर्तन यानाच्वन। थ्व बेलस थ्व ग्रामसं बासीपनिसेनं तयाः थ्व जोगिनं खनाः अति रस यानाः स्वयाच्वन। थ्व बेलस थ्वम्ह जोगिया भेष फकिरनं जुलसानं बसन्त रागया म्ये हालाः ब्यन थानाः क्यन। थ्व प्रकारं ब्यन थानाः लोकपनि मुंकाः थ्व बेलस देशनं बासी जन लोकपनि सकलस्यानं मुनाः स्वयाः धाल, भो भो सखी जनपनि, थथिंया दिनसं थ्वम्ह विरूप फकिर खनाः झीसं रानी सुदर्शनायागु खँ लुमंसे वल। वीरकुश राजा धयाम्ह अति विरूपया कारणसं झीसि मैया सुदर्शना तम्म चायाः थःछेँ वल धकं धाःगु न्यनाः थ्व खनी स्व स्व, थथे विरूप धाये नं थुलि बाहेक नं गुलि विरूप जुइव स्व स्व। थ्व फकिरयागु ख्वाल देव धाय्‌सा ख्वाल देव धालपानं गथिं गथिं नपिं दय्‌केगु खनी। द्यःपनिसेनं गथिं गथिं दय्‌केगु खनी धकं सकलसेनं लोकपनिनं हुनुहुनुक मुनाः स्वयाः च्वन खनाः वीरकुश राजाया मनसं हर्षमान यानाः मनसं भालपु, हे करुणामय, थनिया दिनसं भिंगु समाचार न्यनेधुन धयाः नं थथे थमनं मन च्याकाः च्वन। वीरकुश महाराज ला सारंगी थानाः माः जुल, उखें थुखें माः जुल, आः गन वनाः माः वनेगु? वनाच्वंगु ला उयो कन्याकुब्ज ससलय् गुबलें मवने व। मखु ला, थः तरवार वनाः ब्याहा याकाः छ्वयाम्ह। अकिं अन कन्याकुब्ज नगरय् ससुर अन मखु ला, ससलय् वनेमाल थ्व। अन हे पति वनेमाल। कन्याकुब्ज नगरय् देशय् वने। आः पहिला दु मरु बिचाः यानाः स्वये नि स्वये खः धकाः वनाः अन कैला गामय् थ्यंकाः गामय् सारंगी थानाः बसन्त रागया म्ये हाला, म्ये हाला क्यन। थ्व नक्सां म्ये हाले सः सिक्क बांलाः, ला कोकिलया सः थें न्याः। छकः राग कयाः छत्तु सारंगी थानाः म्ये हाःबलय् ला न्हाय्‌पं चिंचिं सलस्यां, ओहो, उपाय्‌सं बांलाक म्ये हाः, स्व, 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 स्व धाल। सकलें अन च्वंपिं ग्रामवासीं प्रजागणपिं सकलें वयाः म्ये न्यनाच्वन। उयो ख्वाः स्वल, उपाय्‌सं विरूपम्ह, ओहो, सा। थ्व थें विरूपम्ह ला जिं गनं नं मखं। झी मैया नं सुदर्शना नं अथे विरूपम्ह जुयाः भाःत विरूप जुल धकाः धयाः थःछेँ वयाच्वन धाः हो। हला? धकाः धयाः सकस्यां अन भुनु भुनु खनाः ताल। ओहो, थःछेँ वनाच्वंगु ला दु खनी सा, म्वाः ला म्वाःनि खनी सा, प्राण ला दनि खनी सा, थःछेँ वनाच्वंगु जुयाच्वन का। आः तिनि जिं भिंगु समाचार न्यन का, बस, आः जिं थुकथं बल्ल जिं आः वनाः ह्यय्‌का हयेगु ज्यू, आः जिं ज्या याये। खँ न्यने दनि, थःछेँ वनाच्वंगु धाःगु खँ न्यने, मन त्याकल, हर्षमान यात, आः जिं यायेक मेगु ज्या। हला? सुदर्शना महारानीत ह्यय्‌केगु ज्या, वीरकुश महाराजा मन त्याकल वं। तःलंलि छन्हुया दिनसं थुगु नगरया बाहिरसं दयाच्वंगु ग्रामसं दुहां वनाः ब्यन थानाः नाना प्रकारं गीत यानाः स्वर पिकयाः स्वर प्रकाशमान यानाः म्ये हालाः भिक्षा ब्वनाच्वंगु जुल। नकिचा छम्हस्यां खनाः अति रस तयाः आदर भाव तयाः ब्वनाः यानाः थः थासनं म्ये हाय्‌काः तल। थ्व बेलस थ्वम्ह नकिन्तां धाल, भो भिक्षुक, थनिया रात्रिसं थुगु देशं जात्रा दु। सेसकरं पिहां झाये म्वाःल। म्ये हालादिसँ नि। थ्व बेलस छन्त सकसिनं आदर भाव यानाः भिक्षा बिल वइ धकं धाःगु वचन न्यनाः विरूप फकिरया मनसं अति रस तायाः नाना प्रकार विरहनं राग तयाः म्ये हालाः ब्यन थानाः च्वन। थ्वते प्रकारं वीरकुशया तर नं म्ये हालाच्वन। खनाः व जात्रा स्वये धकं वःपिं थ्व देश लोकजनपनि सकलस्यानं बिरु फकिरया म्ये हाःगु न्यनाव च्वन। थ्वते प्रकारं म्ये हाःगु न्यनाव सकल लोकपनिसेनं खुसी जुयाव सकसिनं भिक्षा बिल, गुलिसिनं दान बिल, गुलिसिनं परमेश्वरया शिष्य स्वस्व थ्वम्ह फकिरयागु गुण खनाः धालसा नमस्कार याये जोग्य, रूप खनाः धालसा फुत्कार बीन जोग्य फकिर, थ्व फकिर सदानं थन च्वंसा ज्यू का धकं थीथी खँ ल्हानाव थःथः छेँय् लिहां वन। थनंलि नं बिरु फकिरं थःगु वस्तुक सकतां कयाव नकिं चायाः छेँ दुहां वनाव थःम्हं फ्वना हयागु मरिचरि फुक्कं बियाव थःम्हं भोजन यानाव सुखं न्ह्यलं वय्काव रात्रिकाल हनाव च्वन। थनंलि सति खुन्हु प्रातःकाल जुयेन्तुं म्हिगःयागु शेष ल्यं दनाच्वंगु मरि भतिचा ज्वनाव मनसं भालपु, गथे धालसा आव जिं खिचायागु गुण कायेमाल, गथे धालसा दुथासं आपालं नये, मदुसातं भतिखुन्हु नयाः सन्तोष जुये, ननानं न्ह्यःके, ननानं न्ह्यलं चाय्के, स्वामी भक्ति जुइ, सुरा जुइ, थुलि खुत्ता खिचाया गुण दु धकं सीकाव खिचाया गुण कयाव भतिचा मात्र नयाव सन्तोष जुयाव नकिंचायाके बेला कयाव थ्वम्ह नकिंचां मनसं भालपु, गथे धालसा थ्वम्ह पुरुष जुल, मनुष्य मखयेमाल, छाय्नं धालसा अधिकं नयेपु, भतिचा नयानं सन्तोषी। थथिंम्ह पुरुष जा जिं मखनानि धकं धायाव आतां च्वनाव धाल। थनंलि खचिं लनाव नकिंचां धाल, भो महापुरुष, आव छ गन वनेत्यना धकं धाःगु वचन न्यनाव बिरकुसं धाल, भो अजिमाजु, जिं ज्ञान, जिं खनाव ग्यालके छु भतिनं हेलाया धकं धयाव नाना अलंकार वस्तु सकतां नकिंचायात त्वलताव बेला कयाव वन। थनंलि नाना प्रकारं स्वयाव सुरसं म्ये हालाव ब्यन थानाव थःथः अत्यन्त बांलाच्वंगु उद्यान छगुलिं वनाव उगु उद्यानसं दुहां वनाव स्वःक बेलस मालिनं स्वां हनाव च्वन खनाव थ्वम्ह फकिरं नाना प्रकारं म्ये हालाव च्वन। थ्व बेलस मालिनी खुसि जुयाव थःके दुगु जाकि बजि तयाव भिक्षा बिल। थ्व बेलस थ्व ज्वनाः थ्वम्ह जोगिनं धाल, भो मालिनी, आम स्वां जिं हनाबी यः ला? हनाबी यः ला धकं धयाव नाना माथं स्वां हनाव बिल। गथिंगु स्वां धालसा न्हापां शिरमाला इत्यादि नाना प्रकारं आवरण दय्काव संकेत आखलं दथुसं तयाव चिन्ह तयाव आवरण छगुलि दय्काव बिल। थ्व बेलस मालिनी खनाव अति रस यानाव थुगु स्वां ज्वनाव महाराज थास वनाव चढे यायेत वन। थ्व बेलस महाराज खनाव थःगु पुत्री सुदर्शनायात बीकल छ्वत। थ्व बेलस सुदर्शनाया मनसं अति रस तायाव हतासनं कयाव स्वःक बेलस आखल खनाव ब्वनाव स्वःक बेलस बिरकुसया संकेत चिन्ह खनाव थुगु आवरण हतासनं त्वःताव मेगु स्वां त्वाक्क छुनाव बिल। थ्व बेलस महारानी प्रभृति सखीगणपनि सकसिनं धाल, गथिंम्ह मूर्ख रानी स्व स्व धकं थथिंगु बांलाःगु स्वां त्वःताव अथिंगु बांमलाःगु स्वां कयाव छ्वत धकं उपहास यानाव च्वन। थ्व बेलस सुदर्शनाया मनसं अति उसि धायाव थःगु ख्वाल मलिन यानाव धाल, भो सखीपनि, छपिंसं जक बांलाक ला, जि मनसं जा मल्वल धकं धायाव काचाक्क मिंक कयाव स्यंकाव छ्वत। थ्व बेलस थःगु अन्तःपुरसं दुहां वनाव झासुकाल तयाव नाना तरणं मनसं भालपाव च्वन। हा दैव, थ्व कालपुरुष जा थ्यंकः वल। आव गथे याये, संसारं सिल धालसा छु धाये, हनं जि पासापनिसं गुलि तक हेला यात जुइ। हा दैव, गथिनं हवार जुल धकं मनसं भालपाव झासुकाल तयाव च्वने जुल। आः बिरकुस ला खुसि जुल। आः जि दुहां वन का, सुरु जुल, हला। धमाधम दुहां वन कन्याकुब्ज नगरय्। दुने दुहां वन, अन ग्रामं बिस्तारं दुने दुहां वनाः स्वल, अन ला जात्रा जुयाच्वंगु ताः जुल। जात्रा जुयाच्वंगु अवस्था जूगुलिं यानाः अन जात्रायाथाय् छम्ह नकिंचा धाइम्ह तसकं च्वाकिंचाम्ह, वइथाय् अन च्वनाः व च्वाकिंचां व छं ला तसकं बांलाः, म्ये हाःगु ला तसकं बांलाः, जिथाय् च्वँ, जिथाय् च्वँ, छन्त जिं खाये बी। थन जात्रा दु, छं जात्राय् म्ये हाले। छन्त यक्व अन्न पान वस्तुक बी छ धकाः धयाः व फकिरयात धायेव ज्यू ज्यू का धकाः धयाः अन जात्रा जुयाच्वंथाय् वं म्ये हाल। आः जात्रा धाये ला यक्व मनूत, म्वः म्वः मनूत वयाच्वनी नि। अथे म्वः म्वः मनूत वयाच्वंथाय् वं थ्व नक्सां विरह धयागु भाका तयाः म्ये हाल। विरहया भाका तयाः म्ये हाःगु व म्ये तायाः मनूत ओहो, गुपाय्सं म्ये हाःगु, गय् सः बांलाः, न्यनेवं मगाः थ्व। झी ला म्ये जक न्यनाः आनन्द सुखं च्वने दइ। थ्वयात थन हे तयेतःसां ज्यू का, झीथाय् देशय् च्वंसां ज्यू का, थ्व छम्ह ला, हला। गय् जक बांलाक म्ये हालाच्वंम्ह खः धकाः धयाः इपिं अन हालाच्वंत म्ये न्यंसिबलय् वल दक्वस्यां नयेगु त्वनेगु वस्तु बिल, गुम्हेस्यां नयेगु बिल, गुम्हेस्यां त्वनेगु वस्तु, गुम्हेस्यां घ्यः बिल, गुम्हेस्यां साखः बिल। अनेक तरहं नयेगु त्वनेगु यक्व वसः तिसात बिल। अले व कयाः नकिंचिथाय् वनाः का दक्वं छन्त बिल। जिं हये नं छन्त धकाः व नकिंचित बिल। थःम्हं नं नल, उइत नं नकल। अन चच्छि च्वनाः कन्हय् खुन्हु सुथय् न्हापा नं वन। जि पिहां वनेत्यल आः वने धकाः धयाः वया अय् मतिइ वन। आः थन ला वये धुन। गनं नयेथाय् दइ, गनं नयेथाय् दइ मखु, गनं भ्वपुइ वये त्वनेमाली ला। अकिं खिचाया बिचार, खिचां गय् याइ थ्व धकाः वया सीक। खिचा धाइपिं यक्व ज्या लानाच्वन। जि नं अथे हे जुइ। सुराजय् न्ह्याथेन्याम्ह वःसां, काल पुरुष वःसां, मला धुँय् वःसां नं खिचां वाउँ वाउँ वइ त्वःती मखु नि। मला, अय्‌जूगुलिं जि नं सुराजय् हे स्वामी भक्ति जुयाच्वनी। जि नं अथे सुराजय् छत्तिया ग्याये मखु जुयाः थन वयाः लज्या चायाच्वनाः नं छुं नं यानाः नं जी मखुत। मला, अकिं जि थन दुहां वने जि। सुराजया वनावनी। दुसा नये, मदुसा मनये, मला, दुथाय् आपालं नये, मदुथाय् कम नये, जि वने धकाः धयाः अय् मतिइ तयाः का नकिचा जि वने नि धकाः व नकिचां नं स्वयाच्वन। नःबलय् ज्यू नः, मला। आः थौं निकूत नयाः सन्तुष्टि जुल, गजब सन्तुष्टि मनू थौं खँ ल्हाःगु नं ठीक हे दु। थ्व ला द्यः हे जुइमाः थ्व। थौं मेगु रूप धारण यानाः वःम्ह द्यः ला कि छु थ्व? थन वने म्वाः ला, जिथाय् च्वँ। थन हे च्वंसां ज्यू धकाः। आः जि ला चाःहिलाः स्वये धकाः वनाच्वनाम्ह, जि वने धकाः धयाः व दक्वं उइत तुं बियाः अले अनं देशं दुहां वन धमाधम नगरय्‌पाखे। नगरय्‌पाखे दुहां वन व बगैँचा वल। बगैँचा वःथाय् अन बगैँचाय् स्वयाच्वन। छकः म्ये, छकः छत्तु म्ये सारंगी थानाः म्ये हालेबलय् ला अन च्वंम्ह व मालिनी स्वां ह्वनाच्वंम्हस्यां ओहो, गपाय्‌चं बांलाःगु म्ये। वा, वा, थन च्वनाः छकः म्ये हाले धकाः धयाः अन उइत म्ये हाय्‌क तल। वं मालिनीं स्वां, छु स्वां हानं? राजा रानी, जिं नं स्वां हानं सः, छु भयो स्वां हानं सः, स्वां हानं बी ला? का का, छं स्वां हानं सः। अझ मखुसां बुत्ता बुत्ता भरे यानाः स्वां ल सिर माला धकाः छ्यनय् तइगु सिर माला, हला, ल्हातय् तइगु स्वां माला, किसिम किसिम स्वां मालात हनाः उत ब्यूबलय् ला ओहो, गपाय्‌चं बांलाक स्वां हानं सः थ्व। जि ला महाराज, महारानीपिन्त जिं चढे याना वये। छ थन च्वनाच्वँ, जिं छकः नजर याका वये धकाः धयाः महाराज महारानीपिन्त बिंकल। अय् बांबांलाक नस्वाः नस्वाःगु स्वांत मला। अय् स्वांत बिंकल, ओहो, अय् नस्वाःगु स्वां वन, गय् छकः बांलाक हन, आहा। जि म्ह्याय् थःछि वइच्वंगु, जि म्ह्याय् थःछि वइच्वंगु मिस्त छु माली का, अय् म्हाइपि सुंक च्वंच्वं धकाः धयाः म्ह्याय्‌यात सःताः नामया छन्त थ्व बांबांलाःगु स्वां नस्वाः नस्वाःगु स्वांत हनाहल मालिनीं, झी मालिनीं। ना धकाः स्वां बिल, स्वां स्वत तसकं बांलाः। अले चय्‌क छ्यनय् थुइत तिसकं अय्‌क स्वल ला, बिलकुसया संकेत दुगु खन। ओहो, थ्व ला बिलकुसया संकेत, भाःतया संकेत, मला, वं तय्। व संकेत खनाः मेल। आः गुलि मयः जुइ त, हला? मेल द थ्व स्वां मयः धकाः फाक वांछ्वयाः मेगु स्वां बांमलाःगु कयाः छुत। गय् मयः जुइ थ्व, मांमिस्यां नं गय् मयः थ्व, महारानी थ्व, गय् म्ह्याय् थ्व। अय् बांलाःगु स्वां मछुसे बांमलाःगु स्वां कयाः छुत। गय् छन्त मयाः धकाः धाये व। छिमित जक बांलाः का, जितः बांमलाः। जि बांमलाः हे छुइ का, छिमित जक बांलाः। येँ मेक कौं धयाः काचाकुचा का, धाचाधुचा स्यंका छ्वःबलय् ला अन च्वंपिं सकस्यां नं उपहास यात। आः धाये ज्यू मखु या, हला? उइत बिरह जुल। ब्वाँय् वन व क्वथाय्, हुतुतुतुतुतु ब्वाँय् वनाः थःगु क्वथाय् वनाः याकःचा ब्वाँय् ब्वाँय् ख्वयाः आः थ्यंका वल। आः छु याये, थ्व कालपुरुष ला थ्यंका वल आः। आः कालपुरुष थ्यंका वयाः छुं याइ ला थ्वं ज्यात वया, हला? थ्वबेलस मालिनीया मनसं अति सन्देह जुयाव थः च्वनाव उद्यानसं लिहां वन। थ्व फकिरयात लिसः कन। थ्व मालिनीया भाखा न्यनाव विरूप फकिरया मनसं अति हर्षमान यानाव सिलोक वनाव गथे धालसा श्राप अपमानं पुरस्कृत्य मानं द्रुत स्वकार्ये स्वदाय तीव्र कार्ये हानि पुरुषाणाम्। अथ गथे धालसा अनेक प्रकारं अपमान सकतां सह याये माल, मान सकतां त्वःते माल, मनसं भालपागु कार्य सिद्ध याये कां मूर्ख जुइ माल। हे दैव, थनिया दिनसं सुदर्शनया समाचार न्यने धुन। आव अनेक जत्न जुक्ति छलकपट यानानं मजिलसा चतुःषष्टि करामत क्यनानं जिते यानानं यंके धकं भालपाव थ्व मालिनीयाके थःम्हं बेला कयाव थ्व उद्यानं पिहां वयाव कन्यकुब्ज नगरया दिसा दिसापतिं हिलाव म्ये हालाव सारंगी थानाव जुल। थ्व बेलस कुम्भकारया छेँसं समीपसं थ्यंकाव कुम्भकारया थास दुहां वनाव नाना प्रकारं ब्यन थानाव विरहनं वर्णना धयागु म्ये हालाव च्वन। थ्व बेलस थ्वम्ह कुम्भकारं अति खुसि जुयाव थःके दुगु भिक्षा बिल। बियाव थ्व बेलस थ्वम्ह फकिरं धाल, भो कुम्भकारक, जिं नं दय्के सय्के धकं धयाव कुम्भ छगोल दय्क बिल। गथिनं कुम्भ धालसा श्री करुणामयया मूर्ति तयाव विरूपनं भयानक यातकाव विरूपया चरणकमलसं सुदर्शनानं अन्यातकाव निम्हस्याया नाम च्वयाव कुम्भ छगोल दय्क बिल। थ्व बेलस कुम्भकार खुसि जुयाव राजाया थास चढे यायेत बिन्ति यायेत वन। थ्व बेलस राजा खुसि जुयाव सुदर्शना बुइकल छ्वल। सुदर्शनायात बिल। थ्व बेलस सुदर्शनानं फकिं जा अति हर्षमान यानाव कयाव स्वःक बेलस विरूपयात थःगु मूर्तिनं अन्यकातःगु खनाव तम्मनसं हाक्क चिनाव तछ्याना बिल। थ्व बेलस कुम्भकारया मनसं अति अपमान चायाव थःगु छेँ लिहां वयाव विरूप फकिरयात विस्तार खँ सकतां कन। थ्वते वृत्तान्त विरूप फकिरं समाचार न्यनाव कुम्भकारयाके बेला कयाव कुम्भकारं धाल, भो फकिरजु, छाय् झायात्यना? थुलिमछि गुण दयाच्वंम्ह छाय् जोगिया भेष कयाव जुयाव थनि दिनं सुं थन च्वं धकं धाल। भो कुम्भकार, जि जुलं देश देशान्तर हिला जुये मानिम्ह, थुका थ्वतेया कारणसं जि च्वने मज्यू धकं धायाव अननं पिहां वयाव ब्यन थानाव म्ये हालाव देश देशान्तर हिलाव जुल। थ्व बेलस तक्षकारया थ्यंकाव ब्यन थानाव म्ये हालाव च्वन खनाव तक्षकार खुसि जुयाव भिक्षा बियाव थःगु थास म्ह्याय्काव थ्व बेलस विरूप फकिरं तक्षकारया न्ह्यःने धाल, भो तक्षकार, जिं नं थुगु ज्या याये सः, यानाबी यः ला धकं नाना प्रकारनं रथ दय्कल। छु छु धालसा हस्ती रथ, अश्वरथ इत्यादि नाना प्रकारया रथ दय्काव थुगु रथसं विरूप राजाया मुलय्सं सुदर्शना थ्यनाव थ्वया नुगलसं विरूपया ल्हातं ज्वंकाव तयागु थःगु छगुलि दय्का बिल। थ्व बेलस तक्षकार खुसि जुयाव मनसं भालपु, थ्वम्ह जोगी जुलं मनुष्य मखये माल, साक्षात् विश्वकर्माया अवतार जुल थ्वका। भो फकिर, छि जुलं गन झाये माल, जि थासं तुं दिसँ ने। जि थथें वनाव राजायात थुगु रथ नजर याका वये धकं धायाव हतासनं तक्षकारं जुलसानं थुगु रथ ज्वनाव श्रीमद्रक राजाया थास वनाव चढे यात। थ्व बेलस महाराजा प्रभृति सकल मन्त्री काजी भारदारपनि सकलें खुसि जुयाव धाल, धन्य धन्य ल्हातसया सीप धकं धायाव सकलें खुसि जुयाव थ्व बेलस अन्तःपुरस रानीपनित बीकल छ्वत। थ्व बेलस स्वेच्छा रानीनं खनाव अति रस तयाव थ्व सुदर्शना ब्वंकल छ्वयाव धाल, भो पुता, छं छुं मछुं नापि जुइगुबलय् म्हितेगु खः धकं छन्त काव धकं धाल। सुदर्शनायात लःल्हाना बिल। थ्व बेलस सुदर्शना अत्यन्त खुसि जुयाव बांलाक भिंक स्वःक बेलस विरूपया मूर्ति खनाव झासक्क वंकाव लज्या चायाव दनावनाव थःगु क्वथासं वनाव ख्वयाव च्वन। थ्व बेलस स्वेच्छा रानीया मनसं अति विस्मय चायाव नाना प्रकारं ब्वति बियाव ह्यय्काव च्वन। थ्व बेलस तक्षकारया मनसं वया थ्वया मसियाव थःगु छेँ लिहां वयाव अननं विस्तार सकतां फकिरयात कन। थ्वते समाचार न्यनाव अनं बेला कयाव पिहां वनाव नाना प्रकारं म्ये हालाव ब्यन थानाव देश देश हिलाव जूगु बेलस धोबिया वसत हियाच्वन खनाव आमं सुयागु वसत हियाच्वनागु धकं धाःगु वचन न्यनाव धोबिनं धाल, भो फकिरजु, मेवयागु मखु, राजा रानीपनिस्यागु वसत हियाच्वना, जि जुलं मछुनापुसे वल, म्ये छपु हालाव क्यँ धकं धाःगु वचन न्यनाव फकिरं धाल, भो धोबिया, छं वसत हीगु वासल कनाबी यः ला धकं धायाव सुदर्शनायात वासः तयाव हियाबिल। थःम्हं हिल। लनसं नुगलसं लातक जवंखवं थःगु चिन्ह तयाबिल। अत्यन्त सुन्दर जुइक वसः हियाबिल। धोबिया आतां स्वयाच्वन। धोबियात लःल्हानाबिल। थ्व बेलस धोबी खुसि जुयाव नाव थुगु वसःत कयाव अति रस तायाव हतासनं थुगु वसःत ज्वनाव रानीया थास वनाव वसःत ल्हात लःल्हाबिल। थ्व बेलस रानीपनिसेनं खनाव अति रस तायाव थुगु वसःत कयाव फीत्यन बेलस जवंखवं विरूपया चिन्ह तयातःगु खनाव च्वामिक लिकयाव नलिनलि यानाव थनाव हतासनं दनावन थःगु क्वथासं तुं वनाव च्वन। थ्व बेलस धोबिया मनसं अत्यन्त सन्देह यानाव लिहां वयाव अनया विस्तार फुक्कसिनं कन। थनंलि थ्व फकिर जुनं हततत न्हिलाव धोबियाके बेला कयाव अननं पिहां वयाव विभासनं म्ये हालाव ब्यन थानाव देश देश हिलाव जुल। थ्व बेलस ताम्राकारया छेँनं थ्यंकल वनाव नाना प्रकारं म्ये हालाव च्वंगु खनाव ताम्राकार खुसि जुयाव भिक्षा बिल। थ्व बेलस विरूपनं ताम्राकारयात धाल, भो ताम्राकार, जिं छता दय्‌का बी, यः ला यः ला धकं धायाव क्वथः ज्वलं दय्‌का बिल। गथिंनगु धालसा नाना प्रकार नाग पाचन कुइका तयागु दथुसं करुणामयता शकुन्तला देवा इत्यादि सकलसिनं थःगु चिन्ह तयाव सुरस्नान घस पुइकाव नाना प्रकारं जल तयाव सिधय्‌काव ताम्राकारयात बिल। थ्व बेलस ताम्राकारं खुसि जुयाव थुगु ज्वलं ज्वना वनाव राजायात द्वरपाल बिल। थ्व बेलस राजानं खनाव राजाया मनसं सुवर्णनं तुं भालपाव धाल, भो ताम्राकार, थुलिमछि सुवर्ण गन कयाव हया दय्‌का धकं धाःगु न्यनाव ताम्राकारं बिन्ति यात, हे महाराज, विरूप फकिर छम्हसिनं करामतं दय्‌का तया हल। सुवर्ण जा, सुवर्ण जा मखु धकं धायाव राजाया मनसं भालपु, धन्य धन्य मनुष्यया सामर्थ्य, लीलयागु वस्तु नं लुँयागु थें समान दयाव धकं खुसि जुयाव नाना प्रकारं प्रसाद बियाव सुरसेनयात बिकल छ्वत। थ्व बेलस ताम्राकारया मनसं अति हर्षमान यानाव हतासनं लिहां वयाव स्वःगु बेलस विरूप फकिर मदयाव च्वन खनाव अतिनं आश्चर्य चायाव धाल, हा दैव, थ्व विरूप जुइव गन वनाव च्वन? फकिर जुयाव नं निश्चयनं विश्वकर्मा हे जुइमाल। आव गन वनाव दर्शन यायेत धकं नाना मात हालाव विलाप यानाच्वन। आः गुलि जक ज्यासःम्ह जुइ विरूप महाराजा। अन पिहां वयाः मला स्वां मालिनीत स्वां हना क्यंगु। अन अन पिहां वयाः अले तक्षकारतय्‌थाय् वना। कुम्भकार धाः झी कुमातय्‌थाय् वनाः म्ये हाला क्यनाच्वन। अले कुमाया ला घःचाः चाःहुइकाः अनेक तनेक दय्‌काच्वंगु। जिं नं दय्‌के सः, जिं दय्‌का बी यः ला, महाराज महारानीपिन्त बीत जीक। थ्व अनुसार जिं बांलाक दय्‌का बी धाःबलय् अले लः त्वनेगु सुराइ, हला, लः त्वनेगु सुराइ दय्‌का बिल। उके करुणामय बुत्ता तया, करुणामय तया, आहा, गुलि जक बांलाक हला, करुणामय स्वये यइपिं। विरूपम्ह फकिरयात व मोलय् द्यनाच्वंच्वंगु तया अथे बांलाक दय्‌का बिल। अले व दय्‌का ब्यूगु खनाः, ओहो, तसकं बांलाक बिल। थ्व लः त्वनेगु सुराइ जिं ला गुबलें मखंनि, महाराज महारानीपिन्त जिं चढे याना वये का नि धकाः धयाः दुर्र ब्वाँय् वनाः महारानीपिन्त चढे यात। आः जितः छु यायेत माः, जि म्ह्याय् थःछेँ वयाच्वंगु न्ह्याबलें हला, भचा म्ह सुकु मरु मचा। थःछेँ वयाच्वंगु म्हाइपुइका जक च्वनेगु, न्ह्याबलें न्हूख्वाः बांलाक मवः। आः थःछेँ वया, वया मनय् दुने पीर हे दु। हला, वया मनय् पीर दुगुलिं यानाः व म्हाइपुइका च्वनेगु, आः थ्वया भचा न्ह्यइपुसे च्वने ला, आनन्द जुइ ला, अकिं थुइत बीका छ्वये धकाः धयाः व लः त्वनेगु थल उइत बिया छ्वल। अले बी छ्वःबलय् ला, ओहो, गय् बांलाः व लः थल स्वये, करुणामयपिं दय्‌काः तया, बुत्ता तया दय्‌काः तसकं बांलाः। अय्‌क स्वः ला विरूप फकिरत थःम्हं मोलय् अय्‌क द्यनाच्वंच्वंगु। अले उके चिं तयातःगु खनसातं काय्‌काः ब्वाँक तछ्याःबलय् ला व कुमाया छु याः थ्व नानं, जिं अपाय्‌सकं बांलाक दय्‌कागु, जिं अथे दय्‌कागु ला गुबलें मखंनि। थौं व दय्‌का बिलं नं अथे यात का धकाः धयाः व खँ लिसः व फकिरयात कन। अले फकिर ला हततत न्हिल, आः छु याये, मला, थ्व अपमान न्ह्याक्व हे ब्यूसां नं जिं सह यायेमाः, मला, अपमान ला जितः लागि पुरस्कार समान खः नि। जिं न्ह्यागु याःसां सह याये, मूर्ख थें जुइ जि, मस्यू मस्यू पह यानाः जि थन ला जि थन हाले मखु, खला, मस्यू पह यानाः जुयाः जि अन वने का। आसे न्ह्याथे यानाः नं जत्न जुक्ति यानाः जि हे मजिल धाःसा चतुःषष्टि विद्याया करामत क्यनाः यंके का जिं उइत। मयंकें त्वःति ला जिं आः। आसेले पहिला ह्यय्‌कनी स्वये का, थथे थथे बियाः। छु धाइ, गय् धाइ, खँ निं न्यने का, खबर निं न्यने का, ह्यय्‌कया खबर वइ थन। न्हाय्‌धाः व खबर कनाः म्ये हां धमाधम दुने दुहां वनाच्वन। अले तक्षकार धाइगु, तक्षकार रथ दय्‌कीपिं, अयो रथ दय्‌कापिन्त, अयो थाय् रथ दय्‌काः, हला, हस्ती रथ, अश्व रथ, अयो रथ दय्‌काः, केसिनि गय् जक बांलाःगु रथ, रथय् नं थःगु, हला, चिन्ह तयाः। फुक्कं अयो चिन्ह तयाः बीकाल छ्वल। बीका छ्वयेव राजा रानी गय् बांबांलाःगु रथ दय्‌काः, आहा, स्वये यइपिसे च्वंगु रथ हल बा, थ्व ला। जिमि म्ह्याय्‌या म्हाइपुइक जक च्वनीगु, आः वइत म्हित ज्यू का, वइ आनन्द थ्यंक थ्यंक उखें थुखें चाःहिउ वनेत नं ज्यू धकाः रथ बीका छ्वल। रथ छ्वल, वइ ला शंका दुल। मखु ला? अय् शंका जूगुलिं तिसकं स्वल, रथय् नं क्वथिंक छचाःखेलं उखें थुखें स्वल। का विरूपम्ह फकिर, व कालपुरुष, वया भाःत ब्वल, वं ह्यय्‌केत अयो, अयो चिं तयाः, बांबांलाःगु सामानत तयाः दय्‌कल। स्व, आः जितः मयः, छिमित हे का, जितः छुं नं मयः धकाः तमं तमं तयाः क्वथाय् वयाः ख्वयाच्वंच्वन। आः छु याये, न्वंमसिकाः न्हिच्छि ख्वयाच्वनी। पीर दु। सुदर्शना महारानीया। व अनं नं पिहां वन। अनं नं पिहां वनाः आः गन वनेगु, हला धमाधम दुहां वनाच्वन। आः दरबारय् दुहां वनेत गय् यानाः लँ दइ, दरबारय् दुहां वनेत लँ ला तयेमाल धकाः धयाः बिस्तारं वनाः अले क्वतः ज्वलं दय्काच्वंपिं ताम्राकारत नि, हला, क्वतः ज्वलं दय्काच्वंगु सुकुन्दा, देवा, क्वतः, सिनामोन, लथल, सारा अय् दइच्वनी क्वतलय्। अय् फुक्क दय्काः जिं दय्कादिसँ, गय् गय् बुट्टा दु स्व जिं, हँ? जिं बुट्टा तयेगु, हला। अय्‌गुलिं बुट्टा बुट्टा तयाः नं जलप तयाः लुँयु थें च्वंक, मला। लुँयु जलप तयाः दय्क, ओहो, लुँयु थें च्वं अय् जलप। न्हापा न्हापा अय् जलप तये मसः नि। वीरकुश महाराजां अय् जलप तयेगु तयेगु धकाः क्यना याःगु। जिं जलप तयाः क्यन। जलप तयाः क्यंबलय् लुँयु थें च्वन। ओहो, थ्व ला लुँयु हे जलप तःगु थें च्वन, लुँ थें च्वन। आः जि ब्वाँय् वनाः क्यना वये का धकाः अन नजर याकाः वन। का? नजर याकाः वये क्यन। महाराज महारानीम्हस्यां नं स्वल, जिमि म्ह्याय्‌यात ज्यू का, थ्व ला जिमित छु यायेत माः? जिमि म्ह्याय् थःछेँ वयाच्वंच्वं, उया म्हाइपुसे च्वनीबलय् उत गन गन पुजापाजा याः वनेमाःसा छुं यायेत ज्यू का। अले ताम्राकारिं नं, थ्व लुँयागु छं गन कयाः हया छं? थ्व पाय्‌छि बांलाःगु लुँयागु थ्व गन कयाः? लुँयागु जा लुँयागु मखु थ्व महाराज, लुँयागु मखु। छम्ह विरूपम्ह फकिरं थ्व क्वतः ज्वलं दक्व दय्काः लुँयु थें च्वंक दय्कूबलय् सु ले व फकिर? थौं व पिहां वल, सुरु जुल हला। गन दय्कल, सु व फकिर धकाः। तसकं ज्यासः रे। गय् ज्यासःम्ह, ओहो, अय्‌सा आः व, मला, फकिरयात आः महाराजं नं थुइथाय् छकः आः छकः स्वये, नापलाना स्वये धइथें वं जुयावल। अले विरूपम्ह फकिर नापलाये धकाः वन, दुरुरु ब्वाँय् वनाः स्वल ला, व फकिर ला मरु। का स्व, पाय्‌छि ज्यासःम्ह थ्व ला विश्वकर्मा जुइमाल का थ्व। नत्रसा ला तुरुन्त थन दुम्ह गन वन जुइ? व विलाप यानाः ख्वल, विश्वकर्माया द्यः हे जुइमाल थ्व। पाय्‌छि ज्यासःम्ह द्यः गन वन च्वन थें धकाः धयाः वं मां जुल। थनंलि सुदर्शना थुगु समाचार सियाव मनसं भालपु, आव गथे याये? थ्व करामत जा सकतां नं विरूपयागु ज्या हे खः। आव गथे याये? जु थें अवश्य नं अथ अवश्य नं कथं थें राजकुलसं दुहां वयेत छलकालं जितः ब्वना यनीगु जुल। केवल जि मनसं चेत दतले ल्यनाव त्वंतले वने मखु, परन्तु मज्यूसा थ्व प्राण त्याग यानाव पार यायेक धकं भालपाव च्वन। थनंलि ग्वम्ह विरूप ताम्राकारछेँनं पिहां वयाव देश हिलाव ब्यन थानाव म्ये हालाव जूगु बेलस सुवर्णकारया छेँनं वनाव नाना प्रकार सारंगी थानाव म्ये हालाव च्वन खनाव सुवर्णकार खुसि जुयाव भिक्षा बियाव मय्‌काव तल। थ्व बेलस विरूपया सारंगी कयाव सुवर्णकारं न्ह्यःने तयाबिल। व सुवर्णकार, जिं आम आभरण छता दय्‌के बी ज्यू ला? स्वय्‌का धकं नाना माथं ज्याबल सकतां न्ह्यःने तयाबिल। थ्व बेलस थ्वम्ह विरूपं ज्याबल कयाव सकतां आवरण दय्‌काल। गथिंनगु आवरण दय्‌कल धालसा शिरभूषण, नासभूषण, कर्णभूषण, कण्ठभूषण, हस्तभूषण, पादभूषण, त्वचय् सप्तभूषण दय्‌काव नाना प्रकारं बान तयाव थःगु चिन्ह थासं थासं तयाव सुवर्णकारयात लःल्हानाबिल। थ्व बेलस सुवर्णकारं खनाव अति हर्षमान यानाव फकिरया ख्वाल स्वयाव धाल, भो जगि छलपोल जुन सु खः व जितः छलय् यानाव बिज्याये मते धकं बिन्ति याक न्यनाव धाल, भो सुवर्णकार, आम आवरण ज्वनाव राजा थासं हुनि धकं धाःगु सुवर्णकारया मनसं अति रस तायाव थुगु सप्तभूषण ज्वनाव राजा थासं वनाव द्वलपाव जुल। थ्व बेलस मर्दक राजां खनाव मनसं अति रस तायाव सुवर्णकारयात आज्ञा दय्‌कल, भो सुवर्णकार, थथिंनगु आवरण जा छं गुबलेसं ज्वनाव वःगु मदुनि, दय्‌का हःगु मदु, सुनां दय्‌काबिल धकं आज्ञा जूगु न्यनाव सुवर्णकारं बिन्ति यात, भो महाराज, म्हिगःया दिनसं जिगु छेँसं जोगी छम्ह वयाव अन अत्यन्त नं मनोरम जक म्ये हालाव च्वन। थ्व बेलस जिं छलपोलयागु ज्या यानाच्वना। थ्व बेलस थ्वम्ह फकिरं धाल, भो सुवर्णकार, जिं छता दय्‌काव बी यः ला धकं धायाव ज्याबल सकतां दय्‌काव बियाव थ्व बेलस सकल आवरण दय्‌काबिल धकं बिन्ति याक न्यनाव राजां आज्ञा दय्‌कल, भो सुवर्णकार, आम जोगियात थन ब्वनाव हयेमाल, महागुणिक जुयेमाल, वयात छन्त नं प्रसाद बियाव छ्वये धकं धाःगु आज्ञा न्यनाव हतासनं सुवर्णकार थःगु छेँय् लिहां वयाव जोगियाके न्ह्यःने धाल, भो जोगी, थन यादिसँ, छिसकलयात प्रसाद बिये धकं ननानं ब्वना हकि धकं धाल। राजाया आज्ञा हल धकं ननानं झासने झासने धकं धाःगु वचन न्यनाव विरूक्ष फकिरं धाल, भो सुवर्णकार, राजायाके क्षमा फ्वनाव ब्यु। जोगियात सिरपाः छायेव, परन्तु जिं फ्वने मखा धकं धायाव बेला कयाव म्ये हालाव महाहर्ष न्यानाव पिहां बिज्यात। अनं नं पिहां बिज्याव। मला अनं नं पिहां बिज्यानाः सुवर्णकार धाःगु ज्या सः वरिष्ठ धाइ नि, मला ज्या यानाच्वंपिं, लुँयागु वयागु ज्या यानाच्वंपिं। अय् थाय् च्वनाः वं म्ये हाला क्यं, मला म्ये हाले कि हे छु जुइ? मोहनी लगे जुइ। अय्, मला मोहनी विद्याया, अय् विद्या दुम्ह। वं म्ये हाले कि ला तुरन्त मोहनी लगे जुइ, वं धइथें च्वनेमास्ति जुइ। अय् जुयाः वं सारंगी थानाः म्ये हाले सातं ला थन च्वनाः म्ये हालाच्वन, धात्थें बांलाक छं म्ये हालाच्वन। जिं नं आम दय्‌कः, छु दय्‌काच्वनागु छं? जिं नं दय्‌के सः, महाराजा महारानीपिनि दय्‌काच्वनागु थ्व। जिं नं दय्‌के सः। जिं छकः दय्‌काः क्यनाबी ला? का का तये सः धकाः ज्याभः बिल, हला। ज्याभःत बिल, ज्याभः बिवं वं ला दय्‌काः क्यन। हला। न्हासय् तयेगु नाकफुलि, मला न्हाय्‌पनय् तयेगु, हला, कर्णभूषण, कण्ठभूषण, नाकभूषण धकाः धया। अले चाहिँ तिसा, हला, छ्यनय् तयेगु शिरभूषण, शिरबन्दी, ल्हातय् न्ह्याःगु चुराचारात जुल, अले पाउजुत जुल, अय् सप्तभूषण तसकं बांलाक। व नं थ्व स्वये यइपुसे च्वंक बुट्टा बुट्टात तयाः उके माथि थःगु चिं तयाः दक्वलय् नं अय् बांलाक लुँयागु सामान दय्‌काः क्यं, सप्तभूषण। अय् दय्‌काः क्यनाः का थ्व महाराजा महारानीत चढे यानाः हुँ धकाः धायेवं ला, अय् ला बांलाःगु दय्‌काः का, हला। आः गुलि जक बुट्टा दय्‌काः बांलाक यइपुसे च्वंक अय् सप्तभूषण ज्वनाः ब्वाँय् वनाः महाराजयात चढे यानाः थथे वये धकाः महाराजया चढेत, आः थ्व जितः छु यायेत माः? जि म्ह्याय्‌यात बी माली का धकाः म्ह्याय्‌यात बीका छ्वल। म्ह्याय् नं अय्‌क छ्वल, ओहो, थ्व ला फकिर नं थन ह्यय्‌काः धमाधम दुहां वल थ्व कालपुरुष। आः छु याये? न्वंमछि च्वन। आः वया ला तसकं हे पीरय् जुयाच्वन नि नुगलय्। सारा जिमि पासापिसं जितः छु जक धाल थें, जिमि पासापिसं छु जक यात थें, जितः गय् जक खँ ल्हात थें, जि ला वने हे मखु जि। थ्व न्ह्याक्व हे ह्यय्‌काः वःसां नं जि वने मखु। थ्व ला दुहां मवइ मखु, वइ जुल। आः थन ह्यय्‌काः थन बाःयात नं खँ वये धुंकल, हला। आः ह्यय्‌काः दुहां वइ थ्वं, जिमि बाःयात ह्यय्‌काः ब्वने यंकी जुल थ्वं। जि वने मखु, न्ह्याक्व धाःसां जि वने मखु, वने मखु, वइ नापं ला जि वने मखु। जितः ह्यय्‌काः ब्वने यंकेत प्राणान्त जक यःथें यानाः वइ। आः व ला अभ्यासं सःम्ह, हला, चतुःषष्टि विद्या सःम्ह, अय् करामत क्यनाः नं यंकेत स्वल धाःसा जि प्राण त्याग यानाः सिनाबी। जि वने मखु। अय् गुमानी जुयाः अय् दुने नुगलय् ईर्ष्या तयाः, अय् मनय् तयाः व क्वथाय् दुहां वनाः सुंक ख्वयाः च्वं। गुनिक फकिरत ब्वने यने धाल। जि दुरुरु ब्वाँय् वनाः वने का जि, जि कनाः जि धाइपिं का, का जि ब्वना हये धकाः वनाः धाःवंसेंलि। अले गुनिक व फकिरं जितः छु यात? जोगियात सिरपाः छु यात जितः? सिरपाः बी धकाः। जितः माःसा जि कन्हय् कंस धाये का, जितः माःगु सिरपाः जिं धाये का। महाराजं थथे धाइ छं धकाः धयाः अनं बेला कयाः पिहां वन। थनंलि सुवर्णकार लिहां वनाः राजायात लिसः सल। खँ बिन्ति यायेत वन। थ्व बेलस सुवर्णकारं बिन्ति याः वचन न्यनाव राजाया मनसं भालपाव छु याये विरूप जुयाः निमित्तं वये मछालाच्वन का धकं भालपाव महाराज महारानीम्हस्यां थुति सजां बीक छ्वत। थ्व बेलस महारानी स्वयाः खुसि जुयाव स्वःगु थासं थ्व नं न्हापाया स्वःगु थें नं अपूर्वाय्‌कं हौ खनाव अत्यन्त रस तयाव थ्व म्ह्याय्‌चा सःताव धाल, भो मया, छन्त चक्रवर्तीया कन्या जुयाच्वंम्ह छन्त तियल धकं धाल। बिल। थ्व बेला सुदर्शनाया मनसं विरूपं दय्‌कातःगु जुइमाल धकं हतासनं कयाः दनाः स्वःगु थासं स्वःगु बखतसं थ्व बेलस महाराज महारानीसिनं थ्व सुदर्शना छु जुल? थथिंगु बांलाःगु तिसा नं मयः धकाः मकाव धकं धाया न्यनाव सुदर्शनाया मनसं अति आन्दोलन यानाव सुंक च्वनाच्वन। थनंलि थ्वम्ह विरूपं जुलसां सुवर्णकारं छेँनं पिहां वयाव नाना प्रकारं म्ये हालाव ब्यने थानाव जुल। थनंलि मणिकालय् छेँनं थ्यनाव नाना प्रकारं या शील गुणया म्ये हालाव च्वन खनाव मणिकालं खुसि जुयाव थव थासं फय्‌काव फ्यतुकाव तल। थ्व बेलस विरूपं मणिकालया ज्या यानाच्वंगु खनाव धाल, भो फकिर, आम ज्या जिं यानाबी सः ला धकं छता जिं दय्‌काबी धकं धाःगु वचन न्यनाः मणिकालं सकतां लःल्हानाव बिल। थ्व बेलस विरूप फकिरं ज्याबल कयाव नाना प्रकारं वस्तु सकतां दय्‌कावल। गथिंगु प्रकारया वस्तु धालसा वाराणसी नगरसं सकल प्रजा लोकपनि मुंकाव सुदर्शनायात थःगु रूप दर्शन बियागु सुदर्शनानं कौसि च्वनाः स्वयाच्वंगु हनं मत मच्यागु क्वथासं विस्तार यानागु खँ हन किसि गलसं मन्दिरसं हर्तिशालासं तपिलासं हनाखालसं सकतां विस्तार यानागु विरूपया चिन्ह तयाव नाना प्रकार आवरण दय्काबिल। थ्व बेलसं मणिकाल खुसि जुयाव धाल, धन्य धन्य विश्वकर्मा बिज्याः धकं नाना माथं आदर भाव यानाव बिन्ति यात, हे परमेश्वर, जिगु उपरसं करुणा तयाव बिज्यायेमाल धकं बिन्ति याः खनाव जोगिया भेष बिरकुसं धाल, भो सखी मणिकाल, आम मणि ला ज्वनाव राजा थास वनाव द्वल पिव। थ्व बेलस राजानं छु आज्ञा दय्की धकं धाःगु न्यनाव मणिकाल हतासं दनावनाव श्री मद्रक राजा थास मणि माला द्वल पाव बिन्ति यात। थ्व बेलस राजा प्रमुखनं मणि मन्त्री काजी भारदारपनिसेनं थ्व मणिमाला खनाव धाल, हाय हाय, थ्व मणिमाला दय्का हःम्ह जा दैव समान, धन्य धन्य मनुष्यया ल्हातं सीपनं धकं धायाव विरूपया विस्तार सकतां न्यनाव प्रसाद बी यात। विरूपल ब्वंकल छ्वत। थ्व बेलस राजाया मनसं भालपु, थथिंनं अमूल्यगु वस्तु जिनं तियानं छु शोभा, जि पुत्री सुदर्शनायात बी धकं धाया भालपाव सुदर्शना ब्वंकल छ्वयाव लःल्हाना बिल। थ्व बेलस सुदर्शनाया मनसं सखी जुयाव शंका जुयाव भिनक्क क्वथिक क्वथिक स्वःगु बेलस मणिमालासं च्वंगु संकेत सियाव मनसं अति अपमान यानाव चायाव। थ्व बेलस राजा रानी मनसया अति सन्देह जुयाव धाल, ओहो आश्चर्य, जि पुत्री छु जुल? अथिन अथिनगु अपुर्बाइगु तिसा बियानं थ्वया मनसं मल्वल। नाना प्रकारया वस्तुक बियानं धुन। अथिनं थ्व मचानं छता वस्तुक नापं मकाव थ्वया हेतु गथे खः? बिना हेतु मदय्कं थथे जुइ मरु धकं निम्ह स्त्री पुरुषया थिथि खँ ल्हानाव सुदर्शनाया ख्वाल स्वयाव धाल, हे पुता, छं छाय् जिमित जिमिसेनं बियागु तिसा तुं दुहां वनाव मलिन ख्वाः यानाव च्वन। थनंलि मणिकालं जुलसां राजाया आज्ञा थें विरूप फकिर ब्वंकः वने धकं थःगु छेँ लिहां वनाव विरूपया न्ह्यःने लिसःल बिन्ति यात, हे फकिरजु, छिनं दय्का वस्तु खनाव राजा रानी सकलें मन्त्री काजी भारदारपनि सकलें खुसि जुयाव प्रसाद बी धकं ब्वंकल हल। परन्तु जि जिमि मैया छम्ह सिया जक धालसा मनसं मल्वल, छुया कारणसं मसिया धकं धाःगु न्यनाव विरूपया रस तायाव धाल, भो सुवर्णकार, राजाया थासं जिगु बिन्ति थ्यंका बियेमाल। गथे धालसा छलपोलया दया कृपा दतसा छन्हुया दिनसं काः वये धकं बिन्ति याना हल धकं कनाव बिन्ति यानाब्यु धकं धायाव थःगु ब्यन थानाव नाना प्रकारं निर्गुण मायायागु संसारयागु म्ये हालाव जुल। थनंलि जन्त्रकारनं थ्यन थ्यंकाव नाना प्रकारया म्ये हालाव च्वन खनाव जन्त्रकार खुसि जुयाव थःगु थासय् तयाव म्ये हाय्काव तल। थ्व बेलस विरूपनं खनाव धाल, भो जन्त्रकार, जिं छ जन्त्र मन्त्र यानाव प्रभाव दय्काव बी यः ला छकं धायाव नाना प्रकारया जन्त्र कीर्तन धाये, म्हितेगु हलसा दय्काव बियाव क्यन। न्हापां व्यञ्जन धाये गालसं छगुलि दय्कल। विरूप सुदर्शनाया गा च्वत सालकाव च्वंगु पंखा दय्काव बिय्कत छ्वत। हनं सिंयागु मूर्ति दय्काव नाना प्रकारया बुट्टा तयाव थःगु रूपनं सुदर्शनाया भजन यातका तयागु दय्काव बियाव छ्वत। हनं नाना प्रकारया जंगल पंक्षी, भुतुजु, म्हसका, कैमिचा, कोकिल, चखुंचा, बखुंचा इत्यादि सकतानं तन्त्र मन्त्रया प्रभावनं जन्त्रकार दय्काव खँ ल्हाये सय्काव दय्काव बिल। थ्व बेलस जन्त्रकार खुसि जुयाव थ्व पंक्षी सकतानं ज्वना वनाव श्री मद्रक राजाया थासय् वनाव क्यन द्वल प्यगु बिल। थ्व बेलस म्हसकानं जक प्याखं हुयाव म्ये हाल। पंक्षीपनि सकलसेनं नाना रस तयाव खनाव म्ये हालाव च्वन। थ्व बेलस मद्रक राजा प्रभृति सकल मन्त्री काजी भारदारपनि सकलेनं खुसि जुयाव सुदर्शनायात खुसि याये अर्थनं हताहतासनं बीकल छ्वत। थ्व बेलस राजा रानीपनि सकस्यानं थासनं त्वःता बी धुनसंजा म्हसकानं प्याखं हुल। मेव पंक्षी गणपनिसेनं म्ये हालाव गथे धालसा, हे रानी सुदर्शना, गुमान तये त्वःतला छ्वव। अथिनगु संसारसं गुमान छाये, आमथिनगु जौवन छन सितिकं फुइ नि। स्त्री मरुगु, पुरुष स्वये मरुगु प्याखं, पुरुष मरुगु मिसा, गजु मरुगु देगः, राजा मरुगु देश, थुलिया शोभा मरु धकं जन्त्रकारपनिसेनं धाःगु वचन न्यनाव महारानी प्रमुखनं सुदर्शनाया सखीपनि सकलेनं आश्चर्य चायाव धाल, भो जन्त्रकार, छन्त सुनानं छ्वया हल धकं धाःगु वचन न्यनाव जन्त्रकारपनिसेनं बिन्ति यात, भो महारानी, गुणिक फकिरया करामत जिपनि वया थ्व संसारं थ्वम्ह विरूपम्ह समान गुणिक पुरुष सुं दइ मखु धकं धाःगु न्यनाव महारानी आज्ञा दय्‌कल, भो जन्त्रका, आम विरूपम्ह थन ब्वना वा कि आमयात प्रसाद बियाव छ्वय्‌का धकं धाःगु न्यनाव जन्त्रकारपनि नं अनं नं बसि वयाव फकिरया थासय् थ्यंकल। वयाव बिन्ति यात, भो फकिरजु महाराजा, मांया नं आज्ञा जुल, थथे नं बिज्याहुने धकं धाःगु वचन न्यनाव विरूपं धाल, भो जन्त्रकार, मेवता प्रसाद जितः छ्वये, ग्वम्ह स्वजसना बिल धालसा जक जि वये, नत्र जि वये मखु धकं धाःगु न्यनाव हानं लिहां वनाव महारानीयाके बिन्ति यात, भो महारानी, फकिरयात सिरपाः धालसा राजी मजू, झिझी मैया स्वजसना बिलसा जक वये धकं धाःगु बिनाव खनाव धाःगु पिहां वनाव धकं धाःगु वचन न्यनाव स्वजसनाया मनसं अत्यन्त क्रोध पिकयाव धाल, भो जन्त्रकार, आम विरूप फकिर समेतं छन्त नं चिनाव कुनाव तये यः ला धकं धाःगु न्यनाव मनसं त्रास चायाव नं मवासे च्वन। थ्व बेलस विरूप फकिरया मनसं हर्षमान यानाव ब्यने थानाव देशं हिलाव जुल। थ्व बेलस थुगु देशया लोकजनपनि सकलेसेनं विरूप जोगिया रूप खना धालसा हाय हाय दैवया रचना, स्व स्व थ्वया रूप खना धालसा फुत्कान बीमाः, गुण स्वान धालसा नमस्कार याये योग्य, स्व स्व थ्वया स्वर कोकिलया स्वर थें च्वन धकं हालाव ल्यू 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 जुयाव म्ये न्यनाव जुल। थ्व बेलस कतःति हलवाया थ्यंका वन जुल। आः व गुम्ह फकिर हला वीरकुश महाराजां आः गय् याना याःसा थुइत जत्न जुगुति याःसा ह्यय्‌के फइ जिं। आः थुइत गय् याना ह्यय्‌कूसा जि राजा रानीपिं खुसि जुइ। राजा रानीपिन्त खुसि याये धुनाव जि यय्‌के माली, जि अन ला वने माल। गय् याना वंसा जि धकाः वनाच्वंसा मणि दय्‌काच्वं, मणियागु माला, मणियागु माला। अयो मणियागु माला रत्न, हला, हेरा, मोती, पन्ना, ज्वार अयोत रत्न धाइ। अकिं अयो मणियागु रत्नयागु माला दय्‌का तसकं बांलाक उके विरूपम्ह फकिरया फुक्क चिं तयाः कःसि ज्वनाः सुदर्शन महारानी स्वयाच्वंगु, थःम्हेस्यां अन छत्र ज्वनाः दर्शन बियाच्वंगु। हला, अयो फुक्क संकेत दय्‌का बिया थ्व। अले व मणिमाला छकः बांलाः, तसकं बांलाः। व ज्वनाः क्यं वन, राजा रानीत ब्यूगु धकाः राजा रानीत ब्यूगु नं, राजा रानीपिं नं तसकं खुसि जुल। सुनां दय्‌कूगु? तसकं विरूपम्ह छम्ह दयाः म्ये हालाः जुइगु। व म्ये हालाः मनय् याउँसे वया म्ये न्यनाः वं। अयो गुणिक फकिर विरूपम्ह। वं दय्‌का वल। अय्‌सा उइत सिरपाः बी माल का। का का उइत ब्वना यंसा मछाले च्वंगु जुइ माः का हला फकिर। तसकं विरूप जुयाः मछाले च्वंगु जुइ माः का। उइत ब्वना यँ, ब्वना यँ धाल। अथे वनाः धाः वन। अले विरूपम्ह फकिरं नं जितः छ्वयात सिरपाः, जि छन्हुक छन्हु जि फ्वने का। महाराज मालिकं थथे धाइगु, आःयात जि हथाय् मचाया। पहिला जिगु करामत, मला जिगु ज्या निं स्वः ले, खुसि जुयाबियो धकाः अयो ज्या क्यनाः अनं नं पिहां वन। अनं नं पिहां वनाः जन्त्र मन्त्र यानाः अनेक तरहं दय्‌काच्वनीगु हला। कताः मदुसा म्हितेः व हलसा त अयो दय्‌कीम्हेसित जिं नं दय्‌के सः, जिं नं जन्त्र मन्त्र याये सः नि, जिं नं दय्‌के सः, दय्‌का बी ला धकाः अयो कताः मरिचात अनेक तरहं जन्त्र मन्त्र यानाः हला, अले चकुन्चा, बकुन्चा, म्हय्‌खा, अझ अझपिं फुक्कं जन्त्र मन्त्र यानाः अनेक मन्त्र प्रभाव तयाः का थ्व बी का थ्व, का थ्व ब्यूसा अले गय् च्वं खुसि जुइ, मैया नं खुसि जुइ, हला, दक्वं खुसि जुइ। मेपिं दक्वं खुसि जुयाच्वं, मैया छम्ह खुसि मजुयाच्वं, हला। महाराज महारानी ला खुसि जुइ धुंकल। अब मैया छम्ह, व सुदर्शन महारानी छम्ह खुसि मजुयाच्वं। आः खुसि जुइ का, का बियंकि धाःबलय् अले अन वनाः बियंकल। स्व, गय् गय्‌पिं कताः मरिचा, ओहो, गय् जक बांबांलाःपिं कताः मरिचा दय्‌कल। गय् गय् ज्वःपिं प्याखं ल्हुइ सःपिं, म्हय्‌खात प्याखं ल्हुइ, अले बखुंचा प्याखं ल्हुइ, हला, म्ये हालेगु इमिसं। ओहो, गय् जक बांलाः। स्वःसा मैयात नं सःति झी, सुदर्शन मैयात, महारानीत सःति सःति। गय् न्ह्यइपुसे सं स्व व जन्त्रकारं हला, चतक क्यनीपिसं क्यनी नि, हला, चतक क्यनीपिसं क्यनी थें अथे क्यनाच्वंच्वं। अले स्वः वल, धात्थें बांलाक प्याखं ल्हुल, म्हय्‌खा प्याखं ल्हुल, आः बर्र यानाः मखु ला, म्हय्‌खा प्याखं ल्हुल, बखुंचा ला, अले व कताः मरिचातय्‌सं नं प्याखं ल्हुल। अले म्ये हालाल। गजू मरुगु देगः छु यायेत, पुरुष मरुगु स्त्री छु यायेत, मला, राजा मरुगु देश छु यायेत, पुरुष मरुगु स्त्री शोभा मरु हे मैया धकाः अनेक तरहं अथे यानाः म्ये हालाच्वंगु, अनसं म्ये हालाच्वंगु स्वयाच्वंच्वन। मला, ए सुदर्शन मैया, छाय् गुमान यायेगु छं? हला, गुमान यानाच्वनाः नं छु यायेगु धकाः अनेक तरहं म्ये हासें ला आः वया गुलि च्वं वल जुइ। मला, ओहो, स्व का, जितः हे थथे धाय्‌का, म्याय्‌का हे धुंकल का, स्व, दल यंके नं थ्वं छल धाये धुन। मांपिं अउपिं अय् म्ये यानाः, अय् कता मचां जक जन्तर मन्तर यानाः तःगु, उकिं जक म्ये हाःगुलिं यानाः हे मख्ख का, मला, मख्ख जुयाः मन्त्रमुग्ध धाइ नि, हला, मन्त्र ज्ञान धयागु, अय् मन्त्रमुग्ध जुयाः आनन्द जुयाः। काका, उइत फकिरयात थन ब्वनाइ ला, कं ब्वनाइ, थन हे तयाः उइत छकः अय् म्ये हाय्‌के दःसा गुलि न्ह्यकी सुं, गुलि जक उयो सः, गुलि जक म्ये हाल। धात्थें बांलाः या महाराज। विरूप जुयाः जक तसकं हे, अय्‌सा थन ब्वनाइ धायेबलय् गुरु ब्वाँय् वनाः धान, छपिन्त सिरपाः बी धाल, अन च्वनाः म्ये हाये धकाः म्ये हाय्‌काः म्ये न्यने धाल स्यू। छपिन्त ब्वनाइ धाल। अले छाय् ले सिरपाः? सिरपाः अय् अय् जितः छुं नं मयः। वया सुदर्शनम्माया छम्ह सिरपाः ब्यूसा जक जि वये, नत्र जि वये मखु का, अथे धाइगु धाय्‌का छ्वल। अले दुर्र वाना अबिन मन्त्रमुग्ध जुयाच्वन। मला अथे वनाः धाः वन। सिरपाः ला छुं हे मयः धाल। झी सुदर्शनम्माया छम्ह सिरपाः ब्यूसा जक वये धकाः धाल। स्यू धाल ला, आः गुलि तं वल जि। आय्, छन्त, आखिर छन्त। छन्त नं चिना, व फकिरयात नं चिना तये माल थन, कुना तये माल ला थन, म्वाः मरु थें हाः वइम्ह धकाः। अले इपिं ला मन्त्रमुग्ध जुयाच्वन। सकलें सकलें व विरूपम्ह फकिरया हला करामत, उकिं यानाः मन्त्रमुग्ध जुयाच्वन। अन देशय् च्वंपिं गुलि नं दइच्वंपिं मनूत दु खः। अपिं मनूतय् नं व विरूपम्ह फकिरया म्ये छकः मन्यंसे जा नये वये क्वहां मवन। हला, नये वये क्वहां मवन। ल्यू ल्यू न्ह्यः न्ह्यः जुइच्वन। म्ये हा, म्ये हा धकाः म्ये हाकी वं ला हला, सारंगी थानाः चत्तु म्ये हाल कि ला मन्त्रमुग्ध, आहा, थ्व मोहनी लगे जुल। अले अन च्वंपिं फुक्क अय् नापं ल्यू ल्यू जुयाः वया बससय् च्वनादी। हला, इपिं दक्वं जुल। आः ला दक्वं बससय् तल वं, देशय् च्वंपिं प्रजागणपिं, अन च्वंपिं लोकजनपिं, मांपिं, औपिं, हला, मन्त्रीपिं, कार्यभार फुक्कं वया बससय् लाये धुंकल, वया मन्त्रमुग्ध जुया वये धुंकल। आः जि गय् यानाः दुहां वने, आः थ्व मौका ला थ्व हे माल धकाः अनं नं वनाः हलवाई, मरि छुनाच्वंम्ह हलवाईया थासय् अन वनाः दुहां वनाः मरि छुनाच्वंम्हय्‌सित म्ये न्यंकल वं। नाना प्रकार राग तयाः ब्यन थानाव म्ये हालाव च्वन खनाव हलवाईया मनसं अतिरस तयाव थव थासं फेतुकाव म्ये हाय्‌काव तल। थ्व बेलस थ्वम्ह विरूपम्ह फकिरं धाल, भो पाकशालिक, छं नं छता पाक यानाबी यः ला, यः ला धकं धयाव माक्व सामग्री दय्‌काव पाक यानाव बिल। थ्व बेलस खुगू मरि ज्वनाव नयाव स्वःक बेलस थ्व हलवाईयागु खुसि जुयाः हतासं मरि ज्वनाव श्री मर्दक राजाया थासय् वनाव द्वलपाव बिल। थ्व बेलस श्री मर्दक राजाया सदांया थें भोजन यायेगु बेला जुयाव भोजन याक बेलस थ्व चाकु मरिया सवाः खनाव राजा अति खुसि जुयाव आज्ञा दय्‌कल, भो सृष्टिकार, थनिया दिनसं न्हापा स्वाद मदुगु मरि खः मखु, अपाचन स्वाद दुगु मरि, थथिंगु अमृत समानगु मरि जा छं नं गुबलेसं ज्वना मवःनि, जिं नं स्वयादुगु मदुनि। भो हलवाई, थ्व मरि छं नं छुना हयागु खः ला धकं थ्व न्हापा जा गुबलेसं थन मथ्यंच्वन। थनिया दिनसं सन्तोष जुल धकं धाःगु राजाया आज्ञा न्यंकु न्यनाव थ्व हलवाइनं बिन्ति यात, भो महाराज, थनिया दिनसं छलपोल जन भोजन याये धकं जिमि मरि छुनाः पाक याये तयार जुयाच्वना। व बेला अपूर्वाहिकनं विरूप जोगी छम्ह वयाव म्ये हालाव च्वन। थ्व बेलस थ्व जोगीनं धाल, भो पाकशालिक, आम मरि जिं नं पाक यानाबी यः ला धकं धाल। थ्व बेलस जिं नं धाया, भो विरूप फकिर, थ्व मरि धालसा महाराजया भोजन यायेत छुना त्यना। थ्व तिया कासं मेगुपनिसं छि मज्यू धकं धाया। थ्व बेलस थ्वम्ह जोगीनं धाल, भो पाकशालिक, छं नं स्वयात नं कने मते। जि जुलं वाराणसी छत्रया वीरकुश महाराजया भान्सा जुयाच्वनाम्ह। आः व छु याये, सुदर्शना नां मदयाव राजा विरहनं पिहां वन। थ्व तिया कासं जिं नं जोगीया भेष थुका जुयाव वया धकं सकतां मसला कयाव थःम्हं पाक यानाबिल। भो महाराज, थ्व जोगी जुइ गथिंम्ह धालसा सकल विद्यानं पारंगत जुयाच्वनाम्ह अतिनं धर्मात्मा महासन्तोखी। थ्वम्ह जोगी बराबर गुणिक जा सुं नं मखना, परन्तु विरूप जग्ग मात्र थ्वया दोष। सकल शास्त्र विद्यानं जा निर्दोष महाभाग्यमानी थ्वया पासा जुलनं ब्यन छग्वल मात्र सहाय थुका। थथिंम्ह अवतारी पुरुष जा स्वये नं मनानि। भो महाराज धकं बिन्ति याः खनाव राजाया मनसं अति हर्षमान यानाव आज्ञा दय्‌कल, भो पाकशालिका, आम ज्वगी जा, जिके सेवा याये भालपाः वयाच्वंम्ह खनी। छाय्‌नं धालसा आम ज्वगिनं आपालं करामत क्यने धुंकल। ज्ञानीम्ह पुरुष खः। आमयात जिं प्रतिपाल यानाव तये, थन ब्वनाव हकि धकं धाःगु न्यनाव थ्वम्ह हलवाइनं हताहतासं वनाव फकिरयात थासं वनाव धाल, भो फकिर जु, छलपोल जात राजानं पालन यानाव तये धकं आज्ञा दय्‌काल, ननानं बिज्याहुने धकं धाःगु वचन न्यनाव फकिरं धाल, भो पाकशालिक, राजा धयाम्हनं हव खः ला? महाराजाया सेवा यानाः भतिचा वने मछाः ला? छाय्‌नं धालसा राजापनिसेनं नाना प्रकारं हुकुम जुइ धालसा ज्ञान गुण छुं मदयाच्वनाम्ह थ्वतेया कारणसं थुका वन मनसं अन्दल यानाच्वना धकं धाःगु वचन न्यनाव हलवाइनं धाल, भो ज्वगी, थनिया दिनसं छिं सन्ता शंखा तये म्वाल, मालको खँ राजायात जिं बिन्ति याना वये धुन धकं धाःगु न्यनाव विरूपया मनसं भालपु, आव जिं अधिकनं खँ ल्हाना च्वनाया छु प्रयोजन मदु धकं। छाय्‌नं धालसा नाना नापलाना छन्हु मखु छन्हु बुझे याये मफइ ला? तापालय् च्वनानं अवश्य नं बिजोग जुइ मालिउ थुका। आव थनिया दिनं जितः लज्या छाये धकं भालपाव थवगु चित्त थःम्हं बुझे यानाव थ्वम्ह मरिकर्मीनं धाव थें स्व बेलासं लाक्क विरूप फकिर दुलसानं राजाया दर्शन याये धकं गमन याना वन। थ्व बेलास श्रीमद्रक राजाया थासं थ्यंकाव राजायात नमस्कार यानाव थव हर्षमान यानाव म्ये हालाव ब्यन थानाव क्यन। हिमशिशिर वसन्तया महिमा तयाव म्ये हालाव कामरागया महिमा तयाव नाना प्रकारं म्ये हालाव च्वन। थ्व बेलास श्रीमद्रक राजाया थ्वम्ह विरूप फकिर खनाव मनसं अति आश्चर्य चायाव धाल, धन्य धन्य परमेश्वरया सृष्टि धकं। अधिकनं गुण दुपनिस्त छता मखु छता दोष दैव। गथे धालसा अमृतमय चन्द्रमायात कलंक दोष, हन अमरावतीपुरया स्वामी इन्द्रया कपालसं भंग दुगु दोष, हन अति कोमलगु पलेस्वानयात, हन अग्नि देवताया महिषमुख, हन कोकिल थिंज्याम्ह झंगःयात हाकु वर्ण। थ्वते संसारसं अधिकं गुण दुपनिस्त छता मखु छता दोष दैव थुका। विषयनं गुण तःधं थ्व रूप किन्नं प्रयोजनं करुणा चायाव धाल, भो गुणके फकिर सिस्करपनि, सु खः व जात छु, देश छु, सुया काय् छुया कारणसं ज्वगी जुयाव जुया धकं धाःगु वचन न्यनाव विरूपनं बिन्ति यात, भो महाराज, जिगु दुःखया गथे बिन्ति याये? थनिया दिनसं जिगु उपरसं करुणा तयाव बिज्यायेमाल। हे महाराज, जिं ज्वगीया भेष कयागु कारण मेवता मखु, विभागया राग तयाव म्ये चिनाव म्ये हालाव क्यन। नाम महिमाया म्ये हालाव क्यन। थ्व बेलास सकल मन्त्री काजी भारदारपनिसेनं म्ये न्यनाव खुसि जुयाव सुरसना प्रभृतं झ्यालं क्वसुनाव म्ये न्यनाव च्वन बेलास म्येया अर्थ न्यनाव क्यन। गथे धालसा, हे महाराज, जि जुलं मेव मखु, काशी देशया मृगावनया समीपसं बास यानाच्वनाम्ह सुरूप नाम ब्राह्मणया काय् विरूप नाम ब्राह्मण जि खः थुका। सुयाः जि बबानं छलपोलया पुत्री सुरसना समानम्ह ब्राह्मणी विवाह यानाबिल। थ्व बेलास जिगु रूप खनाव थ्व ब्राह्मणी जितः त्वःता वन। थ्वया कारणसं जिं देश भ्रमण जुयाव वया भो महाराज धकं बिन्ति याः खनाव श्रीमद्रक राजानं आज्ञा दय्‌कल, भो फकिर, किंचित मिसा समस्या कारणसं छथिंनम्ह गुणिक छाय् ज्वगी जुया हताश चाये मते। व ब्राह्मणी विवाह याना बिये। हन छन्त धन सम्पत्ति इत्यादि बियाव छ्वये बी। आव छन ब्राह्मणी ल्वःमंका छ्व धकं धाल। आज्ञा दय्‌कः न्यनाव पुनर्वार थ्वम्ह ज्वगिनं बिन्ति यात, भो महाराज, अथिंम्ह दिव्य सुन्दरी थ्व संसारसं सकसिनं मालाव जुइधुन, स्वयेधुन, गनं नं लुइके मफया। गथे धालसा जिमि काशी देशया राजा श्री वीरकुश महाराजया कलात सुदर्शना छम्ह मात्र वथें वथें च्वं। थथे च्वंदु छलपोलया दया दर्शा थ्वम्ह ब्राह्मणी जुइका बिये माल धकं बिन्ति याकगु न्यनाव सुरसनाया मनसं अतिनं उसि धायाव धाल, गथे गथे खँ ल्हाना च्वनाव लुच्चा चोरबार जुयाव वःम्ह धकं धायाव झ्यालं लुकुबिनाव च्वन। थ्व बेलास पासापनिस्या थीथी ख्वाल स्वयाव मुसु मुसु न्हिलाव क्वक्व छुनाव च्वं जुल। आ विरूपम्ह गुम्ह फकिर वीरकुश महाराजा मला हलुवाइथाय् वनाः वं म्ये हालाः क्यनाच्वन। अले हलुवाइत कनाच्वन। फुक्कं खँ बिस्तार बिस्तारं कन। जि ला वीरकुश महाराजया छेँय् जि भान्सा जुयाच्वनाम्ह। वीरकुश महाराजपिन्त भोजन याका जुइ। गय् गय् जक झी दय्‌के सः। जिं दय्‌का बी, महाराज महारानीपिन्त नकंके हुँ। जिं गय् साक्क साक्क हला मसला तयाः जिं दय्‌के सः। जिं दय्‌का बी यः ला धकाः मरि चरि दय्‌कः। आः गय् गय् बांबांलाः मला, साः साः स्वये यइपुसे च्वं मरि नं गय् दुनि मला। पतिंचा मरि, हला, ऐंठा मरि, गय् गय् किसिम किसिम मरि दुनि। ततःताःगु मरि, हला, चिचिताःगु मरि। स्वये यइपुसे च्वं, उके माथि नं अनेक मसला तयाः साक्क दय्‌कः लायेगु गय् जुइ, हला, स्वादय् अमृत समान, अय् मरि दय्‌का बी का थ्व। अले मरि दयाः मरि स्वःबलय्, ओहो, यइपुसे च्वं, थ्व मरि ला छं गुबलें नं मखु। गय् यानाः दय्‌कः, सुनां दय्‌कः थ्व मरि? स्वये स्वये धकाः नया स्वल, ओहो, अमृत समान साः, धात्थें साःगु मरि। सुनां दय्‌कः? छम्ह गुणिक फकिर धयाः म्ये हालाः वयाच्वंच्वन। थ्व साक्क दय्‌कल महाराजं। ओहो, अय्‌सा उइत थन ब्वना हयेमाल का, गुणिक फकिर। यक्व हे करामत क्यने धुंकल वं। व गुणिक फकिरयात जिके सेवा यायेत वइच्वंम्ह जुइ का। जिं लँ यानाः पालन यानाः तयेगु, उइत ब्वना हये हुँ। व सु व? सुइतं धाये मते। वीरकुश महाराजया पासालिक यानाच्वनाम्ह धाल। तसकं हे ज्यासःम्ह महाराज स्यू धाःबलय् का का, जिथाय् छेँय् नं भान्सा याना, मला सुवाः याना तइतये माली, उइत ब्वना हये। उइत ब्वना थनी धकाः धायेवं। अले व हे खँ ज्वना वनाः व वीरकुश महाराज जोगी जुयाच्वंम्हय्‌सित खँ धाः वन। वीरकुश महाराजं नं मतिइ थय्‌क लुइकल। आः तापाक च्वनाः नं गुलि करामत क्यनाच्वनी, गुलि खँ स्यनी, गुलि हय्‌काच्वनी। बरु नाप हे लानाः छन्हु मखु छन्हु बुझे यानाः गय् यंके मफइ। आः थन च्वने मखु, आः छि दरबारय् दुने वनाः नाप हे लानाः बुझे यायेत स्वये। लज्या छाय् चायाच्वने माःगु जि आः थन? मछाले च्वने माःगु छाय्? जि वने का धकाः धयाः, अले शुभ बेला लाक, मला, शुभ साइत लाकाः करुणामययात स्मरण यानाः, का नु सा नु, नु हलवाई, का नु, थासं दरबारय् नु धकाः धयाः वन निम्हं। अले वनाः, ओहो, विरूपम्ह धाइम्ह नं गय् जक जुइ आः। थथे विरूपम्ह ला गन खनी आः? अय् विरूपम्ह ला गुबलें मखनी। तसकं विरूप खनीसा धकाः उया मतिइ वन। हला, अय् विरूपम्ह खनाः महाराजया, आः का सा म्ये हाःसा धकाः धाल। अले म्ये हाला क्यन। हला, शिशिर, हिम शिशिर, अनेक तरह म्ये हाला क्यन। म्ये न्यनाः मन्त्रमुग्ध जुल। धात्थें बांलाक म्ये हाःगु खः का छं। धात्थें तसकं जिपिं खुसी जुल। छं म्ये हाःगु न्यनाः जिपिं तसकं खुसी जुल। अले छ सु ले, छ गनं वइम्ह, छंगु देश गन, छ थाय् गन धाःबलय् जि काशी देशया, खासय् जि अन बगैँचाया सिथय्‌सं, अन वृन्दावन धाःगु दु, अन वनय् सिथय्‌सं अन जि ज्या यानाच्वनीम्ह जि ब्राह्मण खः। अले जि चाहिँ वीरकुश महाराजयाथाय् ज्या यानाच्वनी। वीरकुश महाराजयाथाय् पाकशालिक ज्या यानाच्वनी। जिमि बाःनं ब्याहा यानाबिल। तसकं बांलाःम्ह ब्राह्मणी छम्ह ब्याहा यानाबिल। जि ला तसकं खुसी जुयाच्वना। व ब्राह्मणी जि बांमलाःगु खनाः जितः त्वःता वन महाराज। छु याये? अय्‌जुयाः जि जोगी जुयाः महाराज, द क्षमा यानाब्यु नि महाराज। जि तसकं दुःख जुल। व ब्राह्मणीं नं जि बांमलाः धकाः तं चाया वना। आः व गन वन, गन वन, तसकं दुःख जुल। अय्‌किं जि जोगी जुया वया। वीरकुश महाराजं नं पिहां वन धाल, जि नं अन छु च्वनाच्वने धकाः जि नं पिहां वया। साहिला जुया। अय्‌म्ह मिसा छम्हय्‌सिगु लागि नं अय् जुइ माल। छु याये? व थें न्याम्ह बांलाःम्ह दये मरु, व थें न्याम्ह बांलाःम्ह छम्ह जक हे दु, व नं सुदर्शन मैया, छपिनि म्ह्याय्, सुदर्शन मैया, व थें हे च्वं महाराज। छु याये, मेपिं ला सुं हे मरु, झ्यालय् च्वनाः म्ये न्यनाच्वंम्ह, अन झ्यालय् च्वनाः म्ये न्यनाः लुकुं बियाः व खँ न्यनाच्वंच्वं। स्व, स्व, चोर बार लुच्चा जुयाः गय् व खँ ल्हाः व। थौं दरबारय् दुने थ्यंक वयाः अय् चोर बार लुच्चा जुयाः खँ ल्हानाः जितः ह्यय्‌केत थन थ्यंक दुहां वल का। आः छु याये धकाः झ्यालं मखंक स्वात्त लुकुं बिनाः क्वछुनाः वन। अन च्वंपिं सखीपिं, सखीपिन्सं ला स्यू नि, वीरकुश महाराज धकाः ला म्हस्यू नि, छाय् अन च्वंम्ह। इपिं सखीपिं ला मुसु मुसु न्हिला, आः वल महाराज, मला धकाः न्हिला न्हिला क्वछुनाः जुल। थ्वबलय् श्री मद्रक राजानं थ्वते फकिरया वचन न्यनाः थः मन्त्री प्रमाणपनि सःताः आज्ञा दय्‌कल, भो मन्त्री प्रमाणपनि, थ्वम्ह विरूपम्ह फकिरया कलात सुनानं माला हये फत, वम्हयात प्रसाद बी धकं आज्ञा जुयाव सकल प्रजालोकपनिस्त त्वःताव बिल। थ्वबलय् मन्त्री प्रमाणया ख्वाल स्वयाः आज्ञा दय्‌कल, भो मन्त्री, आः व थ्वम्ह विरूपम्हयात झीगु राजकुलसं तये यंके। थ्वम्ह विरूपम्हयात गन पने मदु, थ्वम्हया मनोवाञ्छा जूगु थासय् वने दु। आः व थनिंनिसें झीसं राजसुवाल जुयाव नाना प्रकारया वस्तु पाक यानाव राजा रानीपनिसन भोजन याकाव तयेमाल। हानं राजा रानीपनि खुसि जुयाव बेला बखतसं खर्च बीगु दान बीगु दाम बिल। थव पासापनिस्त बियाव राजकुल लोकपनि सकलें थव बसासं तयाव तल। गुलि छित धन बियाव गुलिसितं गुण क्यनाव गुलिसियात विद्या स्यनाव गुलिसियात नाना प्रकारं म्ये काव क्यनाव स्यना अनेक अनेक प्रकारं जन्त जत्न जुक्ति यानाव सकल लोकपनि थव बससं तयाव अन्तपुरया सखीजनपनि सकलेनं खुसि यानाव सुख आनन्दनं यानाव च्वन। थनंलि छन्हुया देनसं अन्तपुरया सखीपनि सकलें मुनाव च्वन बेलस अतिनं मछुना जुयाव गुनिक फकिरस सल्ता अन्तपुर वना यानाव थ्व बेलस रानीनं थ्वम्ह फकिरया रूप खनाव मनसं अति कौतुक चायाव धाल, भो गुनिक फकिर, थन वाया, थन वाया धकं धायाव आदर वचन धयाव मानय् यानाव तल। भो जोगी, जिपनिसिया अति मछुना पुसे वल। थुकिया निमित्तिनं ब्वंकलया छलपोल यागु करामत न्यनेगु अतिनं रस जुल। म्ये न्यने रस जुल, लज्जा चाये मते धकं धाःगु वचन न्यनाव विरूप फकिरया मनसं हर्षमान यानाव नाना स्वर थव राग पिकयाव स्वर थकयाव काम विभोगयागु म्ये हालाव नाना प्रकारं रस यानाव च्वन। थ्व बेलस स्वेच्छा रानी प्रभृति अन्तपुरया लोकपनि सकलेनं खुसि जुयाव नाना प्रकारं रस यानाव च्वन खनाव सुदर्शनाया मनसं अति विरह जुयाव खचि मिखासं ख्वबि तयाव जित तिय जक दनावन। थव क्वथासं वनाव स्वलाच्वन। थ्व बेलस सुदर्शनाया खँ लुमनाव विरूप फकिरया मनसं हर्षमान यानाव नाना प्रकारं राग तयाव म्ये हालाव च्वन खनाव दनावनाव खनाव विरूकुशया मनसं सुदर्शनाया मनसं अत्यन्त आकुल व्याकुल चिन्तन यानाव झासुकाल जक तयाव मलिन ख्वाल यानाव च्वन। थ्व बेलस रानीपिनिसें धालसा मनसं अति रस जुयाव हततत हतत न्हिलाव नाना प्रकार ख्याल यानाव च्वन। थ्व बेलस विरूप फकिरनं रानीपनि खुसि जुयाव च्वन खनाव नाना प्रकार नौ वाद्य थानाव स्वीनिता राग तयाव म्ये हालाव क्यन। हनं बाँसुरी पुयाव खञ्जनी थानाव नाना प्रकार मृदंग थानाव नाना प्रकार म्ये हालाव रानी प्रभृति सकल सखी गणपनि सकलेनं मोह यानाव हनं मछानापु जुयाव नाना प्रकारं स्वान हनाव क्यन। हनं गथिनगु स्वान माला धालसा शिरमाला, कण्ठमाला आदि नाना प्रकारया त्वाक स्वान छुनाव क्यनाव हनं कला विद्या यायेगु छु छु धालसा ल्वायेगु विद्या सम्वाद यायेगु जुल, ल्वायेगु जुल, ल्याख स्वयेगु जुल, अंकमाली यायेगु जुल, थ्वते प्रकारं खुइप्यता विद्या करामत क्यनाव सकल लोकपनि थव बससं तयाव महा आनन्दनं च्वन जुल। बिरकुस महाराजा दुने दुहां वने वल, अय् फुक्कं खँ कने धुन धायेवं ला अन च्वंम्ह महाराजा ला तसकं खुसि जुल, महारानी नं खुसि जुल। आः थ्व गुनिक फकिरयात सुनानं पने मते, झीथाय् सुवाः यानाः तइते, थुइत सुनां पने म्वाः, न्ह्याथाय् वंसां उइत फ्री। मला, न्ह्याथाय् नं वने दु व, उइत सुनानं पने मते धकाः धाइतल। आः अनेक अनेक साक्क साक्क नकीम्हय्सित सुनां मला मयइ, सकसितं साक्क साक्क नकीम्ह, अय् गुनिक पाक याइम्ह व जुयाः सुवाः जुयाः अन च्वंपिं दक्वसितं ह्यय्कातल। अले वयात खर्च बिल। व खर्च ब्यू नं थःम्हं मकाः, व खर्च ब्यू नं सकसितं इना इना बिल। सुइत सुइत माःगु खर्च माःगु खः, खर्च बिल, गुम्हय्सितं ह्यय्कल। आः स्व, म्ये हालेबलय् थथे यानाः म्ये हालेगु का, मला राग तयेगु थथे यानाः का धकाः स्यन। गुम्हय्सिनं ल्याः स्वयेगु स्यन, मला ल्याः स्वयेगु थथे थथे यानाः ल्याः के तुरुन्त ल्याः स्वयेगु का, हिसाब ब्यू थथे यानाः यायेमाः का धकाः क्यन। मला बाजं थायेबलय् थथे यानाः बाजं थायेगु का, राग थथे यानाः तयेगु का धकाः स्यन। अनेक अनेक तरं सकसितं ह्यय्काः थःगु बसासय् तल। थःम्हं गय् धाल, अय् अन च्वंपिं मला लासा द्यंसा द्यं, दंसा दं धाय्काः अथे यानाः तइतल। फुक्कसितं थःगु बसासय् तइतल। अनं लिपा रानीपिं सखीपिं सकस्यां नं आः थ्व विरूपम्ह सुवाःया म्ये छकः न्यनेमाल का, झी म्हाइपुसे च्वन छकः म्ये न्यने का वा वा धाल। आः महारानी झ्यालय् च्वय् च्वनाः न्यनाच्वंच्वन हला। सुदर्शना महारानी झ्यालय् च्वनाच्वन, अन च्वनाः कासा का जिं म्ये हाले धकाः विरह रागया म्ये छकः स्वर थकयाः झी राग काइबलय् मला, म्ये च्वं मला अय् राग। अय् राग कयाः म्ये हाःगु स्वये ला बा, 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 ओहो, भ्वाँचा जक म्ये हाः, आहा, न्हाय्पं याउँसे जितः ला। थ्व सः न्यनाः याउँसे वं, सः तसकं बांलाः, अले म्ये हालाः क्यन। सकसितं क्यन, स्व, गय् गय् विद्या दु, हला, स्व धकाः विद्या सय्कल क्यन। ल्वायेगु विद्या गय्, हला, छथुके थुके उखे पसरय्, उखे ल्याः स्वयेगु हिसाब किताब यायेगु विद्या स्व। बाजं थायेगु, हला, खञ्जनी थायेगु, धिमे थायेगु, झी थन, हला, मृदंग थायेगु, बाँसुरी पुइगु, गय् गय् जक दु, उइके विद्या दु। फुक्क विद्याया करामत स्यन। हला, स्वां सुइबलय् गय् यानाः स्वां स्व, स्वां दय्केगु तरिका ला, शिरमाला, कण्ठमाला धकाः अय् स्वां दय्केगु माला। ज्या मसःगु छुं हे मदु। हला, अय् सकसितं ह्यय्काः तयातल व सुदर्शना महारानीत ला छुं हे लगे मजू। विद्यां ला छुं नं मथ्यू, मला। यः हे मयः। छुं विद्यां नं, छुं मन्त्रं नं, तन्त्रं नं मोहनी नं वइत सुनां थुइके मफु। व झ्यालय् च्वनाः सुंक स्वयाः ख्वया ख्वया यानाः सुंक लुकुं बिनाः क्वथाय् वनाः द्यनाच्वन। सकसितं थःगु बसासय् तये धुंकल। आः थःम्हं धइथें फुक्कं जुइ धुंकल। व सुदर्शन महारानीम्हय्सित थःम्हं धइथें तये फु मखु, न्ह्यःने वः मखु ग्याः, मला, न्ह्यःने वये हे ग्याः, घौचाइपु वइत ग्याः। वया मवसे उखें थुखें जुयाच्वन, सकलें सकलें खुसि जुल। अय्‌जुया आः थौंत थथे दक्वसितं बसाय् तयाः आनन्द जुइक तयातःगु, थौंया थन हे बाखं थन हे क्वचाय्के का। बाकीगु कन्हय् कन्हय् का, छाय्धाःसा टाइम ला वने धुंकल, थन 2:15, 2:30 हे जुल ला छुट्टे, मला। वा वइच्वंगुलिं यानाः झी नं जुइथाय् मदयाच्वंगुलिं थन जुइ नि। कल्याणमस्तु का, साधु, साधु, साधु। आम भोज कर। आः झीत चाहिँ थौं भगवान बुद्धयात, न्याम्ह भगवान, न्याम्ह तारायात लुँ पाकेत ग्वाहालि याःपिं मनूतय्त छकः साधुकार याये का ला। झीत याःपिन्त भगवानत लुँ पाकेत सहयोग याःम्ह प्रेम शोभा कंसाकार ज्याथाय् च्वंम्ह, रजनी स्थापित ठुलोभर्‍याङय् च्वंम्ह, चाँदनी तुलाधर बाली च्वंम्ह, अञ्जनी कंसाकार सीतापाइलाय् च्वंम्ह, अन समन रजनी, थुपिं सुसन सुभानी का थन हे वयाच्वंगु बापलय् च्वंपिं, थुपिन्सं चाहिँ ग्वाहालि याःपिन्त दक्वसिनं साधुकार नि, साधु, साधु, साधु का। सकसियां जय मंगल जुइमा, सुखी जुइमा, झी च्वंपिं सकसियां रक्षा जुइमा, झी गुलि नं बाखं न्यना, गुलि नं व्रत च्वना, थुके पुण्यद्वारा छेँय् च्वंपिं सकसियां नं रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मतिइ तःगु उदय जुइमा, थुके पुण्यद्वारा जगत संसार सर्व प्राणी उद्धार जुइमा, झीसं यानागु ज्या सफल जुइमा का। थन झी धर्मपासा छम्ह थ्यनल का। थन वय्कलं नं 3000 रुपियाँ ब्यूगु दु। वय्कःया नां मचा नानी, मला? हजुर। मचा नानी महर्जन, गन, लाजिम्पाट का। वय्कःयात नं साधुवाद नि। साधु, साधु, साधु नि। छितः नं जय जुइमा, मंगल जुइमा, धर्मया ज्याय् ग्वाहालि यानाबिल का। छिं नं बीत्यनागु कि छु? लुँ पायेत। आः लिपा ला लुँ पायेगु जुल, अन ला वइबलय् ला। का जय जुइमा, रोग मदयेमा। छि नां छु? बेखमाया, हला। का बेखमाया तता। छितः नं चाहिँ साधुवाद का नि। छिसं नं अन गुरुमांयात ब्यु, वले च्वया गुरुमांया साइड। यक्व साइडय् ख्वाः खनेदइच्वनी स्व। छि नां नं अन नां तइगु थ्व, व दिदीया नं का। छि नां छु? रामकुमारी। रामकुमारी। बेखमाया ततायात नं साधुवाद का नि। छिसं नं एकदम धर्मया ज्याय् ग्वाहालि यात। छितः चाहिँ साधुवाद, साधु, साधु, साधु। राममाया ततायात नं साधुवाद का नि। साधु, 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 साधु नि। सकसिनं साधु का। झीत ग्वाहालि याःपिं बोधि च्यालेन्जपिन्त नं साधुवाद का। अले त्रियान मिडियापिन्त साधुवाद का। थन बाखं न्यनाच्वंपिं, अले टेलिभिजनय् बाखं न्यनाच्वंपिं सकसित नं साधुकार का नि, साधुवाद। साधु, साधु। सकसियां जय मंगल जुइमा, बाखं न्यंपिनि सकसियां मतिइ वनेमा। गु भगवानया बाखं न्यनाः सकसियां धर्मचित्त उत्पत्ति जुइमा, सकसियां आनन्द जुइमा, छेँय् च्वंपिनि सकसियां आनन्द जुइमा, रोग मदयेमा, थुके पुण्यद्वारा जगत संसार सत्त्व प्राणीपिं उद्धार जुइमा धइगु कामना यासें पुण्यानुमोदन याये। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। अनं क्यना स्वयम्भू भगवानं चःसर फोटो गुण स्वयम्भू भगवानं क्यनेसं चाःहिला अन स्वयम्भू भगवानं मला। अले चाहिँ न्ह्यइपुसे न्ह्यइका का। जय मंगल जुइमा सकसियां, रोग मदयेमा। आः सकसियां गुलि नं झी बाखं न्यनाः झीसं धर्म पुण्य मला ज्वनावनेबलय् पुरा हे ज्वनावने माल। मला भति भति जक बाकी छकू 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 जक ज्वनावना मजिल। खुसी वनमाली। खुसी वनमाली।